बर तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाहूँ कथस? ना तो तोला मोर साथ में लेगों, नहीं तोला घर में रहन दों। नहीं स्वामी। सुनत हस? मोरो परन हवय भारी वो। नहीं स्वामी। नहीं राखों तोला। नहीं स्वामी। घर ले निकल जाओ। मोरो परन हवय भारी वो, नहीं राखों तोला। घर ले निकल जाओ। नहीं स्वामी। नहीं स्वामी। सुनत हस? मोरो रखना नहीं रखना बाई, ओ बाई। मोरो घर ले निकल जाओ बाई जल्दी, ओ बाई जल्दी। मोरो रखना नहीं रखना बाई जल्दी, ओ बाई जल्दी। मोरो घर ले निकल जाओ बाई जल्दी, ओ बाई जल्दी। अच्छा, ए घर में रहना चाहत हस ना? हाँ, स्वामी। तो सुन, खोजे डरे हवों तोर बदला वो, नहीं राखों तोला, घर ले निकल जाओ। खोजे डरे हवों तोर बदला वो, नहीं राखों तोला, घर ले निकल जाओ। घर ले निकल जाओ। घर ले निकल जाओ। घर ले निकल जाओ। तो मोरो प्रण हे स्वामी। अच्छा। ये घर से मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलों स्वामी। अच्छा, तोर परन हे ना? ए घर से मरे निकलबे, लेकिन जिंदा नहीं निकलस ना? तो सुन, मोरो दो वचन हे। ऐसे का वचन हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? तो सुन, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, ते कच्ची का मकान। हो, आ, ला, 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 रे, ला। और ये दूसरा वचन का हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ, स्वामी। पालन करबे ना? हाँ, स्वामी। तो सुन, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले तुम्हारे गोद में बच्चा खेलते हुए। जीह बिना देह, नदी बिना बारी, जैसे ना पुरुष बिना नारी। ए माता रानी, ए दाई, ए दुखिया दुख ला हरबे माता रानी। दुआ दे दे माई, जिंदगी मेरी। ये कैसी दुआ है, ये कैसी दुआ है, जिंदगी न देना। दुआ दे दे माई, जिंदगी मेरी। दुआ दे दे माई, जिंदगी मेरी। बेटी चंदा, हे चंदा, सुनत हस बेटी? हाँ, बाबूजी। आज लइका नौकरी में गिस बेटी, तोला नी लेगिस चंदा। तैं मोर कोरा म हस चंदा। हाँ, बाबूजी। चल बेटी घर डहर चल। आई, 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 सिया। ओए, ओए, ओए। आई, सुनत हस हो? हाँ। कैसे मैं घर में रथों त हाँ? हाँ, हाँ। अपने अपन बड़ गोड़ हाथ पिराय पिराय से लागत हे वो। लागत हे। जाने गाँव में कोई डॉक्टर हे, तेला बला लेते हे। हाँ। आई, सूजी पानी दे के बड़ बड़ होते सिया। देखत हो दाई हो, जतका बेर के आहे, ततका बेर के। हाँ वो। का आलू, का नवलगोल, का सेमी, का टमाटर के झोझो मार गदेल गदेल के खा हे, हाँ। त एकर गोड़ हाथ ह नी पिराही वो। नहीं, नहीं, त मैं तोला कथों सिया, हाँ। ये भात साग ला मोर मुंह खा तो बने सोला ना डॉक्टर ला बला ले कर, डॉक्टर ला बला ले। ले बला। आई जल्दी जाना तो। ए डॉक्टर भैया नमस्कार गो। हमर घर सियनहिन के तबीयत खराब हे, तोर सूजी पानी धर के जल्दी आ, ले जल्दी आ। आवत हे। आवत हे, आवत। डॉक्टर ह तभी निकलत होइस या। हाँ, हाँ। त डॉक्टर के आत ले बने नहा खोर के फ्रेश हो जातेंव। हाँ। त जा न तोर बहू ल कह दे मोर बर गरम पानी कर दिही। त ओतका तें नी कहि सकस। ये तोर बहू हे त मोर बहू हे। देखत हो ददा हो, जम्मो गांव गौतरी जाहू बढ़िया करहू, पर लमसेना भर भूल के मत जाहू ददा हो। मैं एकर घर लमसेना आ गे हों, मोर बारा बिदरी के हा, देखत हस काम ला तियारत तेला। जा ना जल्दी वो। जावत हों, जावत हों। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। तोर सास के तबीयत बहुत जोर से खराब हे बेटी। हाँ बाबूजी। एक हुंडी गरम पानी कर ले, हाँ। अउ बखरी डहर लेग दे बेटी। हाँ बाबूजी। ले जा। माँ, ए माँ। आई, आई, का हो गे? ए माँ, गरम पानी। आई, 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 लगे हाथ कर डरेस। हाँ, माँ। आई, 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 ये तई लगे हाथ गरम पानी कर डरेस। ये तई। ओहो! आई, जानत हों, जानत हों। अब मैं के दे तो तोर दाई खा रे। आई, इहाँ तो मोला खाबे। आई, नी जानत रे भाई, नी जानत रे हे। आई, तोला अनपढ़ हे कहिके। आई, मोर बेटा मैं कमा कमा पुलिस में भर्ती करा। तोर चलन बड़ा कब। मोर घोड़ी ही गदर के नहीं। देखत हो दाई हो, मैं बखरी डहार के पर्दा भसक गे कहिके दौड़त बखरी डहार जात हों। ये डहार मार बहू ला भका भक देत या तो, या तो सियान या तो। का हो गे? फिर आती या तो। का हो गे? सब तोर चाल हे वो। का हो गे? कहि के हे बस यार। काला? जा बहू तोर सास ला मार डर कहिके। हाँ। ओकरे सेती मोर बर गरमे गरम गरम पानी करी। हमर गोड़ हाथ उसना गे वो। रहा, रहा, रहा। काला वो? वो ताते तात गरम पानी रिहिस हे। हाँ वो। त तें तोर हिसाब से नी समझ सकते हो। अरे मोर कर अक्कल ह नी पूरी ते नी पूरी। हाँ। देख। हे, रहा ले ले। आई छी के देखो कति मैं अभी चेक करत हों। ये छी दादा, ये छी, ये गरम पानी ला। छी, छी, छी। देखत हो दाई हो, जे घर में जे सास ह बहू ला रखे बर नइ हे, वो बारा बिंदनी करके घर ले निकाले बर हरे हो। कम मरई मारत हे, तोर मजल में बतात हों रे फटाका। हे दाई दीदी हो, मैं जैसे बहू ना तैसे मत नानू हो। आई हमर देख ले बहू ला, रंग रंग के, रंग रंग के नमूना। आज गरम पानी, काली मुसवा दवा। तुम आई, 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 आई। अब कैसे लागी? कुछु लाग। कुछु लागी। जस बूढ़ा दादा बकबिक बकबिक करत। बाबूजी। ओए बेटी। ए बाबूजी। ओए, ओए। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। मइके जाबे? हाँ बाबूजी। सुनत हस बेटी चंदा? हाँ। जेन ढंग ले ये घर में बहू बन के ते आहस चंदा, हाँ बाबूजी। ओइसने ढंग ले ये घर में लमसेना बन के महूँ आहूँ। हाँ। एक भाखा जाके तोर सास ला पूछ ले बेटी, ले जा। माँ, ए माँ। आई, आई, का हो गे वो? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ। दही! आई, दू चार दिन बर मइके जाहूँ कथस? हाँ, त माँ। दू चार दिन बर का बजत हस? पूरा जिंदगी में जा। गोर घोर ही गदर के नहीं तो मोर बहू बन के करोना पड़े का खट्टा रेंगा गोर घोर ही गदर के। अइसन कोन ह बहू लानत हे तोला? का बता रे फटाका? बाबूजी। ओए, ओए, ओए। ए बाबूजी। का बेटी? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। मइके जाबे? हाँ। चल बेटी, तोर बस स्टैंड छोड़ देथों ना। ले चल। चल गा, ले चल। हो मोटर वाला ले चल, ले चल गा, ले चल। हो मोटर वाला ले चल। हवय मोला जाना ले चल गा। चल गा ले चल, हो मोटर वाला ले चल, हो मोटर वाला ले चल, हो मोटर वाला ले चल। बेटी चंदा, ये जतका दाई दीदी मन बइठे हे ना, हाँ। ये सब हमर मोखा पचपड़ी के जवइया हरे वो। हाँ बाबूजी। इकरे मन संग जाबे, हाँ। दू चार दिन रबे, अउ ते आ जाबे बेटी ना। हाँ बाबूजी। समधी भेंट को लेके खनकावत चूरी अउ खनकावत जय हो। खनकावत चूरी अउ खनकावत कंगना। आबे वो बहिया बे मोरे अंगना। आबे वो बहिया बे मोरे अंगना। ती मोर मया संग, ती मोर सजना। ती मोर मया संग, ती मोर ए, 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 सावधान, सावधान, हाँ। कइसे वो होटल के मिर्चा भजिया ल चोरा के भागत रहे? तोर नाम से रिपोर्ट आहे। ओ नो हे, तहू दोनों कहत रहे। ते ह कढ़ी ल चोरा के नहीं भागत रहे? ओकर पियत रहे कढ़ी ला। तोर नाम से रिपोर्ट आहे, मैं बता देथों, हाँ। ओकर नाम लेवा तहू त रहे दोनों कोई। या, इंस्पेक्टर सूरज सिंह, भखारा थाने से बालोद थाने पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चलना चाहिए साहब को स्टेशन लाने के लिए। हाँ। हाँ, हाँ, समिति वाले से निवेदन कि चाय की व्यवस्था मंच पे लाने की कृपा करेंगे, समिति वाले से निवेदन। ये डोड़ो डोड़ो हवलदार। ये देखे ना, आय बर आ गेंव स्टेशन, फेर साहब ह नइ दिखत हे। अउ बोले रहिस वहाँ 12 बजे आहूँ कहिके। खैर, आधा घंटा अउ देख लेथों, तहन अपन ड्यूटी तो बजानाच हे। हाँ, ये डोड़ो डोड़ो हवलदार। लगथे ह साहब अतका बेर होगे, नइ आवत हे। अउ यहाँ 1 के 2 बजने वाला हे। हाँ, लगथे साहब के आना कैंसिल। तेकर ले का हे, अपन थाना म जाबो, ड्यूटी तो बजानाच ही बजाना हे। चलना चाहिए अपन थाना डहर। हाँ, हाँ, आज थाना नइ जांव, एक कनिक हमर घर डहर ले आबो, हमर हवलदारिन ला देख के आबो। हमर पुष्पा हमर अब्बड़ इंतजार करत होही ईमान से। चलना चाहिए कनिक घर डहर। छिन भर छूटे नहीं तोर सुरता, सपना में छनन सुनावे। ये देखे, घर में आय बर आ गेंव, फेर हमर पुष्पा के नजर नइ हे घर में। हाँ, कहाँ आथे, कहाँ जाथे ते, अउ तीन-तीन झन हमर लइका ईमान से, वहू नइ दिखत हे। आई, केदे डहर गे हे हमर घर तोर भतीजी ला देखेस या? आई, ओ टूरी के मैं हलाकान हो गेंव बहिनी। माँ, मैं हा तो बस्ती के मड़ई घूम के आथों किहिसे या। आई, बिहने के निकले हे मोर बेटी हा। यहाँ मुंधियार हो जाथे बहिनी। अतिक जाने टूरी के दाऊ ह नइ हे या। अउ हमर घर हवलदार या। एक हफ्ता पहिली फोन लगाय हों। हमर हथौद बस्ती के मड़ई आथस का कहिके। त नइ आथों वो। हमर थाना में अब्बड़ बुता किहिसे या। अउ ठउका मोला आज फोन लगाथे बहिनी। मैं मड़ई माने बर आथों कहिके। ले चल घर डहन जाहूँ। इतमन कुटकुट ले मार डारही या। का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे। आई, के बजे का आस या? बाप रे वो। खुशी रह। त यहाँ का आशीर्वाद देवय ये तोर? का आशीर्वाद, का आशीर्वाद देथस ते? हाँ? घर में आए मोला 3 घंटा हो गे। आई? घर ह अइसने सुन्ना पड़े हे, ना कपाट नइ लगा हे, ना ओकर सकरी नइ लगा हे। आई? ना लइका मन कहाँ, तेहू मन के पता नइ। ते लइका मन ला पूछथस जोड़ी? हाँ। आई, दू झन टूरी मन घर में सुते हे या? हाँ। अउ छोटे टूरी कहाँ निकले हे ना? हाँ। अब इही ला खोजे बर गे रहेंव वो। ते वो टूरी ला खोजे बर गे हस? गे रहेंव या। ते इहाँ के चेतन ला देख के हाँसे बर गे। का कर लेबे मोर भाई? का कर लेबे? का कर लेबे मोर? तोर सारी ल एक घांव में पटक देंव। अच्छा? हाँ, तोर सारी ल एक घांव पटक देंव। अब मोर आत्मा खौलत हे। आई? सुनत हस नहीं? तभे तो कथों बहिनी, आजकल की नारी सब पर भारी कथे, हाँ? ते मोर बाप एकदम जब सब भारी हो गे तबे। आई, ले देखथस बहिनी, 14 साल हो गे मैं तुंहर बस्ती में बिहाव हो के। भैया ल भैया, काका ल काका, देवर ल देवर मानत आवत हों। अउ काकर सन मोला भरमाथे, आ? तभे तो कथों बहिनी मैं तुमन ला, अई अंडा के जर नहीं, माई लोगन के घर नहीं, गली म डउका, ओली म लइका, का मैं तोर मार खाय बर हंव? हाँ, त मोर मार खाय बर हंव। चल, इहाँ निकल जा, घर ले निकल जा। आई? चल, अभी निकल। आई, अभी मोर जवानी हे वो, मैं हा तो बस्ती म निकलहूँ ना, मोर कतरो बनइया वो। तोर जवानी ला रहन दे, हाँ। बनइया, आई मोला कहेस ना? हाँ, हाँ, हाँ। आई मैं हा देख रे बर चल दूहूँ। ये एकर सन में जाबे ते? एकर सन चल दूहूँ। ए, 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 ते ओकर सकल में मत जा। काबर? मैं बता देत हूँ। ओ अच्छा। अक्खन टोनही हे, टोनही। आई, ये टोनहा, तोर खानदान टोनहा वो। आई, चल बहिनी, पतिया के मार ला खा के रहि जाते तो रहि जाते। अब ते मोर टोनही कह देस ना, हाँ। तोर घर बूंद भर नहीं रहंव वो। मैं नहीं रहस? मैं नहीं रहंव तोर घर में। मैं नहीं रहंव तोर घर में। चल बेटी, तोर नानी घर जाबो यार। चल, चल, चल बेटी, तोर नानी घर जाबो ना। मत जा बेटी, मत जा वो। आ तोर टाकीज लगहूँ, तोर बालोद के टाकीज लगहूँ बेटी। चल बेटी। आवो, आवो, आवो। आ तोर टाकीज देखराबे लगहूँ। आज तोर ममा गाँव के मड़ई हे बेटी, तोर ममा कुकरी साग रांधे होही। जा ते भर महतारी बेटी खाबो। तोर ममा ल ददा के बे तब जाबे बेटी, मैं बता देत। लागथे वो। हाँ, हाँ बेटी, ते हमर संग जाबे वो, आवो। आई? हाँ। टुरी ल ते लेगहूँ कथस? हाँ, हमार बेटी हे। आई लेगे बर लेगबे। हाँ। फिर अब्बड़ पछताबे वो। मैं अपन के बेटी बर काबर पछताहूँ? आई, लइका त हमरेच ए। हाँ। तब पछताबे वो। मैं नहीं पछताहूँ मोर लइका बर। ए, कइसे पछताबे जानथस? ले बता। ए, ये टुरी ले देखत हस ना? हाँ। ए टुरी अतिक बर बाढ़ गे या। हाँ। ए टुरी ना पिए बर नहीं छोड़े हे। पिए बर नहीं छोड़े हे? ये दूध पीथे वो। त मोर कर तो कहीं सामानेच नहीं हे, मैं काला पिया डरहूँ। तोर कर तो सामानेच नहीं हे दाई। मोर गुनौल हो गे, मोर कर तो कहीं सामानेच नहीं, मैं काला पिया डरहूँ। तोर कर नहीं हे त नहीं हे। हाँ। आई मोर कर तो हावे। तोर कर का चीज हे? आई मोर कर कहेस ना? हाँ। आई मोर कर तो अतिक बड़ निप्पल हे जोड़ी। ये एक काम कर। काला? वो निप्पल ल ते घर में छोड़। अउ इहाँ से ते नाव दो गया रहो। आई, ते हा लइका टाकीज लेगहूँ कहिके रटन धर दे हस वो। हाँ। आई त ओला मैं टाकीज लेगहूँ। त लइका के पेपर चलत हे। एकर पेपर चालू हो गे। दया। ते पेपर में ध्यान ला दे बेटी, ते टाकीज में ध्यान ला मत लगा। अच्छा। पढ़े लिखे में ध्यान ला लगा। हाँ। त मैं का कथों जानथस वो? हाँ, हाँ। आई लइका ल बने मन लगा के पढ़न दे। हाँ। लइका ला? हाँ, हाँ। ओला बने मन लगा के पढ़न दे। अच्छा। अउ चल हमला टाकीज डहन गढ़न दे दे। वाह, ते मोर सन टाकीज जाहूँ कथस या। आई चल देते मियाँ। मार नौलखिया हार पहिने हस। आई तोरे दे हरे। ये एकदम चांदी के का, ये का हरे कथे? करधन वो? हाँ, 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 करधन, करधन। आई पहिने मियाँ। अउ पहिने हस? ता? एकदम वहाँ चूड़ी पहिने हस, हाँ, से। वो? अउ एकदम झाला पाला लुगरा ल पहिन ले हस। अउ ते मोर सन ते टाकीज जाहूँ कथस। त सबो ल बने बने बताथस। ते लुगरा म का खराबी हे दई? कोचरहा, कोचरहा लुगरा पहिन के जाहूँ कथे। अच्छा, तभे अच्छा रे वो। हाँ। मैं हा तो बस्ती पहुँचेंव ना। हाँ। त इहाँ के नाती मन मोला का कहे जानथस? का कहे नाती मन? इहाँ के नाती मन हव। कइसे कहे? आई खाए बर बरी। अच्छा। अउ पताए बर कुकरा। हाँ, हाँ। हवलदारी लुगरा पहिने हे। हाँ। ते चारों कोती उघरा कहे या। केदे नाती बोलिस ते हे? आई मोला कहेस वो। हाँ, हाँ, केदे नाती? माइक वाले नाती ताय। या। हाँ। कइसे? मैं हा तोर बाई ल कहीं नहीं कहँव, अउ मोर बाई ल कइसे बोलथो जी? आई, ले रहन दे वो, नाती हरे। नाती हरे त कइसे मुड़ी म चढ़ाँव? आई, त ठट्ठा दिल्लगी के नाता ए। अच्छा। त मजाक ला कर दिस। हाँ, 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 हाँ। त लुगरा मोर संग टाकीज जाहूँ कथस या? ये लुगरा नहीं चले का कथों? ये लुगरा नहीं चले। त का चली दई? सुनत हस? हाँ? मैं पहिली तोला देखे बर गे रहेंव। आई गे रहेस या। मार चाय धर के निकलेस। आई निकले हों। एकदम सलवार सूट पहिन के या। हाँ वो। है नहीं? ता? ते उसने सलवार सूट पहिन के आतेस या। अच्छा। अउ मैं टिकट ला लेतेंव। हाँ वो। अउ टाकीज कर जातेन। हाँ। अउ एकदम सामने वाला कुर्सी में बइठतेन। हाँ या। तै वो। ओ। सलवार वाले मन ला आघू म बइठारथे। तब या। आई, ते आघू म बइठारहूँ कहिके कथस। हाँ। ले मैं तैयार होके आथों। ते टिकट ला कटा के रखे रहा वो। हाँ। हाँ फिर बहुत जल्दी आबे। जल्दी आहूँ। ले जल्दी जा। हाँ भैया। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया चलती है, वो भारत देश है मेरा, वो भारत। परिचय बता देना चाहता हूँ। मेरा नाम है इंस्पेक्टर सूरज सिंह और हमारा ड्यूटी लगा था भखारा थाने पर और वहाँ से ट्रांसफर होकर हमारा ड्यूटी लगा है बालोद थाने पर। और हमने ठीक 12 बजे हवलदार को बोला था कि बस स्टेशन आ जाना, लेकिन अभी तक ले उसका कोई दर्शन नहीं है। कोई बात नहीं, हम अपना सामान स्वयं लेकर चले जाते हैं। ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। ओह, लगता है यही हवलदार है। साला ऐसे सोया है जानो मानो इसका बेडरूम हो। कोई बात नहीं, एक बार इसको जगा कर देखते हैं। अरे ओ हवलदार! पीछू डहन ला मत कोचक ना पुष्पा। ओह, हमको पुष्पा समझ रहा है। कोई बात नहीं बेटा, एक बार जग तो जाओ, उसके बाद तेरे को बताएंगे कि कौन पुष्पा है। अरे ओ हवलदार! आलू चना ल मत रांधबे पुष्पा। ओह, प्याज भाजी अउ गोंदली भाजी रांधबे या। ओह, लगते हवलदार बहुत खाने पीने वाला है। अरे बेटा, जग तो जाओ, उसके बाद तेरे को बहुत खिलाएंगे। अरे ओ हवलदार! पंखा ल चालू करबे का पुष्पा? ओ, अरे बेटा, जग तो जाओ, उसके बाद तेरे को हवा भी खिलाएंगे। अरे ओ हवलदार! ये पहला बटन तो है वो, पहला बटन है वो। अउ पंखा ला चालू कर या। अच्छा बेटा। कैसे एकदम मच्छर चाबत हे ईमान से। मच्छर चाब रहा है। अब ले। क्यों बे, कहाँ गए थे तड़े से? गे तो रहेन साहब। कहाँ गए थे? आपका आना कैंसिल। आपका आना कैंसिल? क्यों रे हवलदार? जी। तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर खड़ा है और कुछ व्यवस्था पानी है कि नहीं है? है ना जी। कहाँ है? अपन अपन घर में है। ओह, इतना बड़ा ऑफिसर तुम्हारे सामने खड़ा है, तुम बोलते हो अपने अपने घर पर। Yes sir. अरे मेरा कहना है, अरे चेयर है कि नहीं है? त मैं कोन ला चीट डरों कथों? अरे अनपढ़, चेयर का मतलब समझते हो? नो सर। अरे कुर्सी है कि नहीं है? यस सर। कहाँ है? अंदर के भीतरी में। उसको बाहर लाओ। Yes sir. अब्बड़ टिट्टी रहा ईमान से। ले बैठो साहब। क्यों रे हवलदार? Yes sir. कुर्सी ऐसे लगाते हैं? ऐसा बैठो ना जी। ऐसा बैठो। ठीक से लगाओ कुर्सी को। उठ ना, तहूँ मार गारी खवाथस। और ठीक से साफ करो। Yes sir, yes. बैठो, बैठो साहब। ओ। बैठो साहब। क्यों रे हवलदार? यस सर। बड़े ऑफिसर के सामने ऐसे मजाक करते हो? दतैया, दतैया साहब। दतैया। चापते बड़ फूल जाते। साला बहुत बात बात ले रहे हो। नो सर। नो सर बोल रहे हो। बैठो, बैठो। ओहो। Yes sir. बहुत इंग्लिश जानते हो। जी, जी, जी। बहुत पढ़े लिखे हो। Yes sir. What is your name? मुरई भांटा, मुरई भांटा। अरे मूर्ख, तुम्हारा नाम पूछ रहे हैं हम। वाह, मोर नाम ला कथे साहब? हाँ। मोर नाम ना साहब। हाँ। रुपेश दास मानिकपुरी। ओहो। दो टूरा एक टूरी। क्यों रे हवलदार? Yes sir. ये रुपेश दास मानिकपुरी तो समझ आया। यस। लेकिन ये दो टूरा एक टूरी क्या है? ये हमार गोत्र है ना सर। ओ, ऐसा बोलना चाहिए ना। ऐसा समझना चाहिए ना। चुप। साला बहुत बात बात ले रहे हो। नो सर। ओ, हवलदार। Yes sir. इधर आओ। जी, जी। हम बहुत दूर से आए हैं। अच्छा जी। हमें जोरों का भूख लग रहा है। जी, जी, जी। यहाँ पर होटल है? है ना जी। है ना? नाश्ता मिल जाएगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भगते हुए जाना और एक प्लेट हमारे लिए नाश्ता लेकर आना। Yes sir, yes sir. जाओ। Yes sir, yes sir. ए जी, ए होटल वाले भैया। हाँ जी। अच्छा गरम में क्या है जी? अरे अच्छा गरम में कोयला आगी है। तोर थोथना, कोयला आगी ल खा डरबो। अरे जैसा पूछ रहे वैसे बता रहा हूँ क्या बेवकूफ? अरे भाई, मेरा कहने का मतलब ये है हाँ। कि बड़ा है, अच्छा। ते पूड़ी है, हाँ। ते समोसा है, हाँ। ते छोटे भजिया है, हाँ। ये चीज मन ला बता ना जी। अरे हमारे हथौद में केवल मिर्ची भजिया मिलता है। मिर्ची भजिया है? हाँ। कितना रुपया प्लेट? 25 रुपया प्लेट। और चटनी का? उसको हम लोग फ्री देते हैं। एक काम करो, हाँ। वो भजिया को रहने दो हाँ। और चटनी को पांच प्लेट बांध दो। फ्री खाने वाले हवलदार, ये रखा है, ले जा। ला दे। वो सुन ना यार। हाँ, हाँ, हाँ। तेरा वो पहले वाला साहब पैसा नहीं दिया है। ये ऑटो चलाथे ना, एला दे रहे हो ना? किसको? हाँ, एला दे रहे हो। अरे बताया नहीं भाई मेरे को अभी ये तक। खा दे हो तेल मैं का कर डर। ये रखा है, ले जा। ला, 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 ला दे। कैसा भजिया बना, कैसा भजिया बनाया बनाने वाला, कैसा भजिया बनाया, कैसा भजिया बनाया, ये हो बनाने वाला, कैसा भजिया बनाया। पकड़, पकड़, पकड़ साहब, पकड़ साहब। Yes sir, yes sir. लिए। Yes sir, yes sir. वाह, बहुत गरम है। एकदम गरम है साहब। वाह। एकदम ताजा ताजा बने है। बहुत सेंट उड़ रहा है। हाँ, हाँ, सोडा के मात्रा ज्यादा है साहब। वाह। हाँ, हाँ। इसी कारण है। ये एक नंबर के ममहात है, हाँ। मजा आ गया। साहब, वो होटल में गे रहेंव साहब। हाँ। मार मिर्चा भजा ल एकदम फेंट फेंट के बनात रहा साहब। ओ। एकदम चुहात रहा साहब, ऐसे ऐसे। अच्छा। अउ ये परात परात राखत रहिस साहब। ओ। होटल वाला एक अंदर डहर घुसिस। अच्छा। और उधर से आया इतना बड़ा कुत्ता। ओ। और कुत्ता ने यूं किया, यूं भागा साहब। क्यों रे हवलदार? Yes sir. साला हमको गंदा नाश्ता खिलाता बे। नो सर। पकड़ो। ला दे। जाओ तुम भी खाओ। इसने कबे तभे खाय ल मिलथे गा, हाँ। साला खाने को मिलता है। अरे ओ हवलदार। जी, जी, जी। इधर आओ। सुनो हवलदार। Yes sir. तुमने नाश्ता खिलाया, वो भी गंदा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। यहाँ पर चाय मिलेगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भगते हुए जाना और एक हाफ हमारे लिए चाय लेकर आना। Yes sir, yes sir. जाओ। Yes sir. ए जी, ए होटल वाले भैया। हाँ जी। चाय मिलेगा क्या जी? अरे मिलेगा ना। कौन सा चाय है? हमारे गांव लाल चाय पीते हैं यार। दूध चाय नहीं है? क्यों? काय अभी झबला असन एक झन साहब आहे। अच्छा, अच्छा, अच्छा। नवा नवा। हाँ, हाँ। दूध चाय पियाता हूँ, सीधा परिया डहर फेंकते हैं। ये रखा है, ले जाओ ये। ला दे। ये चाय बनी है मस्त मस्त। ये पकड़ो, पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो साहब, पकड़ो साहब। चाय ला लिए। क्यों रे हवलदार? जी, जी, जी। आजकल होटल वाले बहुत कट मारने लग गए हैं क्या रे? वो कट नहीं मारे हैं साहब। कैसे? भागते हुए गया। ओ। और दौड़ते हुए आया। अच्छा। रद्दा उबड़ खाबड़। ओ। चाय छलक गया साहब। ओ, इसी कारण है। Yes sir. वाह, चाय बहुत गरम है। यस सर, एकदम ताजा बनात रहिस साहब। वाह। खास करके लिए तोर के बर, हाँ। अच्छा। बोले ना साहब। बहुत सेंट उड़ रहा है। हाँ, लौंग इलायची की मात्रा ज्यादा है साहब। वाह, मजा आ गया। Yes sir. साहब। हाँ? आप मन ह वो भखारा थाना में रहे हो? हाँ, था ना। उहाँ एक खूंखार डाकू रहिस बोलथे। हाँ। उही तोर कॉलर ला धर के उठा दे रहिस कथे साहब। साला किसका हिम्मत हो जा रहा हमारे कॉलर पकड़ेगा? नहीं, सुने रहेंव ना साहब। ओ, सुनने वाली बात है। Yes sir, yes sir. फिर क्या हुआ? साहब। हाँ? मैं ह ये बालोद थाना में रहेंव साहब। अच्छा। हाँ, अब वो खूंखार डाकू साहब। हाँ। तुँहर डहर ले भाग के आ रहिस। अच्छा। वोला धरेंव साहब। हाँ। मार भका भक, भका भक मारे। वो रहे ऊपर में। ओ। मैं रहूं नीचे में। अच्छा। नीचे डहर ले भक, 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 भक मारे साहब। अच्छा। मोर हाथ ला छोड़वाइस। हाँ। अउ भखारा थाना डहर भागिस। अच्छा। अउ कब तक धुर्रा बताबे? ओ। वही तो बात है। क्यों रे हवलदार? जी, जी। साला हमको जूठा चाय पिलाते हो बे? नहीं पियाथों साहब। नहीं पिला रहे हो ना? नहीं पिया। पकड़ो। ला दे। साला हमको जूठा चाय पीने वाले, साला हमको जूठा चाय पिलाता बे? नहीं पियाथों साहब, मोला चाय सूट नहीं करे ना। अच्छा, हाँ, तुमको चाय सूट नहीं करता? Yes sir. वो कैसे? का है, डॉक्टर मन बता देथे। क्या? हाँ, शुगर का मात्रा ज्यादा होथे, चाय पानी मत पिए करके। अच्छा, वो तो दिख रहा है ना। Yes sir. अरे ओ हवलदार। जी, जी, जी। सुनो, तुमने नाश्ता खिलाया, वो भी गंदा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। चाय पिलाया, वो भी जूठा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। यहाँ पर खाना बनाने वाला मिल जाएगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भगते हुए जाना, इस गली में खाना बनाने वाली हो या खाना बनाने वाला हो। Yes sir. लेकर आना, जाओ। Yes sir, yes sir, yes sir. मिर्चा अउ धनिया पत्ता लेगे, चल बे कुनु करेला हे। मिर्चा अउ धनिया पत्ता लेगे, चल बे कुनु करेला हे। ये दद्दा, ये दई, ये दई, ये दद्दा, ये दई, का बताऊं कथों मैं? ये दई, ये दई, हाँ, ये दद्दा, यहाँ गोड़ हाथ हे। आई, का होगे गा? अतका जन हवलदार ला ते टच मारथस? आई, का कहेस, का कहेस, का कहेस? का कहे, का कहे, का कहे, चेतन? अभी एंट्री में आँख करथस का? मोला टच मारबे ते हा? आई, ये सब्जी के नुकसान के भरपाई कोन करही गा? यहाँ गोड़ हाथ ह पूरा छर्रा कोटरी फेंका गे। आई, ये सब्जी के नुकसान के भरपाई कथों गा। ये सब्जी एक सरहा कचरा के नुकसान ला कथस ते हा? आई, ये सरहा कचरा कथस गा। हाँ। एदे पुरूर बस्ती के गा। हाँ। मंडी ले साग सब्जी लान के बेच के अपन जीवन यापन करथों गा। जीवन यापन करथस तेला बने बने नहीं बेचस, सरहा कचरा। आई, त एमे का खराबी हे गा? एमे का करब तो नहीं दिखत हे? आई ले का करबे कर गा? का करबे कर कथस ते, येला कथस ते हा? हाँ। येला कथस ते, ये दे। हत रे ओ घा, ये दे। तो राखी चप फूट जातिस रे। फूटन दे, फूटन दे। मैं जैसे टमाटर टमाटर के रेंग दूँ। हाँ, तोर खटिया छरेंग जाती। खटिया ला रेंगन दे, रेंगन दे। भुइयां म सुत जहूं ते का। ए हथौद बस्ती तरिया म तोर पानी हमत मिलिस रे। पानी हमत मिले, झन मिले। हाँ? वह स्कूल साइड जाके मैं तीन घाव घोसार दूं ते का। आई, आदत तो पर गे ना रे घोसरे के। ते हवलदार सामने का बोलथस, ओकर देव का। का होगे? का होगे, का होगे कथस ते हा? ये बता, एमे तो कतका मुनाफा मिलथे या? आई, ये साग सब्जी धंधा कच्ची धंधा ते जानथस गा? हाँ। कहूँ महीना म 5000, कहूँ महीना म 10,000, कहूँ महीना म 15,000, कहूँ महीना म तो एको रुपया नहीं मिले गा। कोनो महीना म एको रुपया नहीं मिले? नहीं मिले। सुनत हस वो? का होगे? मैं तोला एक ठी बात ला बोलहूँ। का बात हे, बता ना गा। तेमे ते राजीनामा होबे? राजीनामा? हाँ। आई ले न त बता, त बताहूँ गा। ते हमर साहब बर खाना बनाए बर जाबे? साहब बर खाना बनाए बर? हाँ। ले मैं कल सोच विचार के बतात हूँ गा। हाँ, बन जाही, चल दूँ गा। बन जाही, चल देबे? हाँ। त ते कथस कोनो महीना म 5000। हाँ। कोनो महीना म 10,000। हाँ। कोनो महीना म 15,000। हाँ गा। त हम 15,000 नहीं देन नोनी। आई त कत्तिक देबे गा? बड़ महंगा बताथस ईमान से। हाँ। एक तो हम तोला तीन टाइम खाए बर देबो। आई खाना देबेच गा। अउ 15,000 अब्बड़ महंगा होथे। हाँ। मात्र तोला 20,000 भर देबो वो। आई 20,000 देबे? हाँ। ले का होही, बन जाही, चल दूँ गा। चल देबे? हाँ। ले चल तो। साहब आगे, साहब आगे। कौन आगे? खाना बनाने वाली आगे। कहाँ है? वहाँ देख खड़े हे ना, वो उसको अंदर लाओ। ले देखे, मैं आथों त आई कम इन सर, ये अभी आथे सीधा अंदर ले आओ कहथे। आ मोर पूछी पूछी आओ। हाँ गा। आओ, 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 आओ मोर पूछी पूछी आओ। यही है साहब। छोरे हवलदार। Yes sir. हमने तेरे को बोला था जी, खाना बनाने वाली हो या खाना बनाने वाला हो, तू साला एक सब्जी वाला के लेकर आ गए बे। ए साहब, हाँ, कैसे हे कथों मैं? साहब, हाँ? मैं तोला ये पूछथों। क्या? तोला खाना खाए से मतलब, ते सब्जी वाली से मतलब? हो। यही तो खाना बनाएगी। अच्छा, खाना बना लेती है? Yes sir. ओ सब्जी वाली। हाँ साहब। खाना बना लेती हो? हाँ। तो तुम्हारा पेमेंट क्या है? ओला हम जानथन ना साहब। वो कैसे? बात अइसन हे साहब। क्या? ये गली गली सब्जी बेचत रहिस हे। अच्छा। मैं ये पूछेंव। क्या? हमर साहब बर ते खाना बनाए बर जाबे का? ओ। ये बोलथे मैं चल दूं कि। अच्छा। मैं कथों कतका लेबे नोनी कि पूछेंव। गुड। ये का बोलथे? क्या? कोनो महीना म 5000। ओ। कोनो महीना म 10,000। अच्छा। कोनो महीना म 15,000। ओ। हम कथन 15,000 नहीं देन। गुड। बड़ महंगा बताथस। ओ। एक तो हम तोला तीन टाइम खाए बर देबो। सही बोले। 15,000 अब्बड़ महंगा होथे नोनी। मात्र तोला 20,000 देबो कहेंव साहब। छोरे हवलदार, तुम्हारे बाप का पैसा है बे? ए साहब, हाँ, कैसे होगे कथों? ए साहब। क्या? मैं तोला ये पूछथों। क्या? पहली 15 आथे। अच्छा। तेकर बाद में 20 आथे। ओ। तब 20, 15 ज्यादा होइस का? अरे अनपढ़, हम बोल रहे हैं ना, 20 ज्यादा है। कैसे मोर सन एती तेती होगे कथों मैं? ए साहब। हाँ। आपका पेमेंट कितना है साहब? ओहो, हमारा पेमेंट पूछे? जी, जी, जी। हमारा पेमेंट है 75,000। 75,000। मान लो बिचारी कोई 20,000 भी दे दिही ना, तब वो 55,000 बाँचही, हाँ। ओहो, कोई बात नहीं। ओ सब्जी बनानी। हाँ साहब। हम आपको बार बार खाना बनाने वाली नहीं पुकारेंगे। हाँ साहब। आपका नाम क्या है? देखा तो दाई दीदी हो, मैं हा मोर सही नाम ला बता दूं त ए साहब मोला अपनाए बर इनकार कर दी, लेकिन मैं जानत हों कि ए साहब कोन हरे तेला। इही साहब हरे, जे मोर पति हरे, जे मोर दो वचन दे, एक तो कच्ची के मकान ला पक्की करबे, एक तो तुम्हारा गोद में बच्चा होही। तेकरे सेती दाई ददा हो, मैं अइसे मया जाल में फंसा के दूसरइया वचन ला पूरा करहूं। मोर नाम ला पूछे ना साहब। हाँ। मोर नाम तो राधा हे, राधा। राधा, वाह, क्या प्यारा नाम है राधा। अबे डारे पूरा आधा आधा। ये दिया। का होगे गा? वही छोटे से दिखत ना। वह ती? हाँ, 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 हाँ। हाँ। वो हमार कंचन हे, कंचन। कंचन नहीं कहे, भोकवा गदर के किचन रूम कथे गा। हाँ, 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 वही दो दू ठीक दिखत ना। वह ती? हाँ, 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 हाँ। हाँ। वो हमार चूल्हा हे, चूल्हा। हाँ। अउ वही दो दू ठीक दिखत ना। वह ती? हाँ, हाँ। हाँ। वो हमार गैस, गैस। अई त कइसे अलग-अलग रख दे होगा? ये मन भड़ांग ले मत फूटे कि अलग-अलग रखे वो। अब्बड़ दिमाग तोरो करना। हाँ, अउ सुन ना। का होगे? साहब बर जल्दी ना नाश्ता बना। सुबह से नाश्ता खा लेथे? सुबह नाश्ता करथे। हाँ। अउ दोपहर में ना हाँ। गेहूं रोटी बनाबे। भोकवा गदर के गेहूं रोटी कथे गा। हाँ, हाँ, उसने वाला पतला पतला बेलबे ओकर बर। हाँ, चल ठीक हे, बनात हों ना। मोटा भर मत करबे। साहब, ये लो नाश्ता। ओ, नाश्ता ला लिए। हाँ साहब। वाह। एकदम ममहात हे ईमान से। वाह, क्या प्यारा नाश्ता बनाए हो। हाँ, रसोई तेल वाला हरे तइसे लागत हे। वाह, ऐसी और बनाना। हाँ साहब। हम बहुत खाएंगे। एक नंबर के ममहात हे ईमान से। नानमुन महूं ला दे देतिस। वाह, हाँ। मजा आ गया। कल सुबह हमारे लिए ऐसी और बनाना। अरे, हमारा नाश्ता कहाँ चला गया? ओ, हम जब भी नाश्ता करने जाते हैं, ये भुक्खड़ हमारा नाश्ता ही लेकर चले जाता है। अरे ओ भुक्खड़! Yes sir. और नाश्ता खाओगे? ला दे साहब। पकड़ो। एक नंबर के हमार साहब जी, हाँ, भारी मया करथे गा हमार बर साहब। क्यों रे हवलदार, जब तेरे को नाश्ता खाना ही था तो एक प्लेट और मंगा लेते, हमारा नाश्ता लेकर क्यों गया बे? त तिही भर खाबे, मैं तो मुंह देखो। रहा तो जियत मरत बर थाना म दू झन हवन, आई हवलदार अउ पुलिस। अतका मत तो महूं ल देवा देते ते का हो जातिस? अरे ओ हवलदार। हबर हबर अपन खात। अरे ओ हवलदार। Yes sir. तुम्हारा मुंह नहीं है क्या? तुम नहीं बोल सकते एक प्लेट और मंगाना करके? ते नहीं बता सकस, एक झन बर अउ लान दे कहिके। साला बहुत बातें बांट ले रहे हो। चल अंदर जाओ। Yes sir. Yes sir बोल रहे हो। ओ राधा। हाँ साहब। नाश्ता तो खिला लिए। हाँ। पानी नहीं पिलाओगी? हाँ साहब। ए लो साहब पानी। ओ, पानी ला लिए? हाँ साहब। सच में पानी ला लिए ना? हाँ। सुनती हो राधा? हाँ साहब। अरे पानी तो एक बहाना है राधा। हाँ साहब। अरे पानी तो एक बहाना है। हाँ। तुमसे दिल लगाने के लिए। वहा दे, वहा दे, साहब लड़की के हाथ ला धर दिस। हाँ, साहब लड़की के हाथ ला धर दिस। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। लड़की तो जोरदार है यारो, मगर साहब को पटाने नहीं आती। ओ राधा। हाँ साहब। पानी ऐसे पिलाई, ये मेहरबानी आपकी। खुदा सलामत रखे रानी, ये जवानी आपकी। ओ राधा। अरे सुन तो राधा, सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो। तै मान ले मोर एक बात। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल हरिया। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल हरिया। सुन तो राधा, सुन तो। मन के कल्पना ल सुन तो। अरे सुन तो राधा, सुन तो। मन के कल्पना ल सुन तो। तै मान ले मोर एक बात। अरे छोड़ो ना रे, आत्मा खौला डरिस ईमान से। हाँ, अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अउ दिसना मला देखता मेरा दिमाग भटक गया। फिर चलन दे साय साय, हाँ। गोरी मोला नहीं साहब। ओ राधा, अरे एक बार तो मान जाओ। नहीं साहब। नमस्ते मैडम। ते कोला नमस्ते कथस या? मैं तो हाँ आंगनबाड़ी वाली मैडम होही कथों या। ये देखथस बहिनी, अपन घर पुष्पा ल चिन्हत या? वाह, हमर घर के पुष्पा हरस या। आई, ता या? एक नंबर के दिखथे पुष्पा। आई, ते कहे रेहेस ना? हाँ। जब तैयार हो जाबे। हाँ, हाँ, हाँ। तहाँ तोला टाकीज लेगहूँ कहे रेहेस ना? वाह, टाकीज तो चालू हो गे। आई, चालू हो गे? तब या। त चल ना दई जाबो। चल, चल, चल। गोरी मोला ले जाबे ओ, गोरी मोला ले चल ओ, गोरी मोला ले चल, गोरी मोला ले चल ओ, गोरी मोला ले चल, गोरी मोला ले चल ओ, गोरी मोला ले चल। वहाँ दे देखा त चिपक गे, चिपक गे, हाँ। घर में रहन त देखा हस, पारिवारिक पिक्चर लगे हे कहिके। हाँ। त इहाँ का चलत दई? इही ह पारिवारिक पिक्चर हे या। आई, टूरी टूरा मार चिपके हे। हाँ त? ये पारिवारिक पिक्चर हे कथस वो? इही पारिवारिक पिक्चर हे ते ह। आई, ले पारिवारिक पिक्चर हे कथस मैं मान गेंव। हाँ। त पिक्चर के का नाम हे दई? पिक्चर के का नाम हे कथस ते ह? हाँ वो। पिक्चर के नाम हे होगी प्यार के जीत। अच्छा। का या? त हीरो का नाम हे दई? हीरो कथस ते ह वो? हाँ वो। हीरो के नाम हे प्राण। ये दई। दया। अब हीरोइन के का नाम हे? हीरोइन के कथस या? हाँ या। हीरोइन के नाम हे पूनम ढिल्लो। अच्छा। त मोर डहर आ ना मोर हालो डोलो। आई हाँ वो। का या? ए या? का हे? इकर मन के मया देखथों ना। हाँ, हाँ, हाँ। त मोला ना एक ठन शायरी सुरता आगे या। तोला शायरी बोले ला आथे या? दया। ले न बोल ना वो। कहूँ ना? हाँ, बोल ना जी। आई, मतलब की दुनिया में कौन किसी का होता है? वाह, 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 वाह। सुनत हस ना? हाँ। आई, मतलब की दुनिया में कौन किसी का होता है? वाह, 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 वाह। आई, धोखा तो वही देता है। जी, जी। जिस पर भरोसा होता है कभी। मन में पहला लड्डू फूटा। हाँ वो। फेर चलन दे। ए अब। हमला काय करे बर हे या? सुन ना। काय हे? महूँ ल अब्बड़ पहिली प्यार करत रहेंव नहीं या। करथस ओ। अउ अभी भी करथों। आई अब्बड़ करथस। अब्बड़ करथों नहीं। करथस ओ। सुन ना। काय? अभी ना मैं तोर बर दू ठीक बात बोलहूँ कहिके रखे हों या। आई मोर बर? मन में बसा के। का बात हे? मन में बांधे के राखे हवों ओ, तोर बर दू ठन बात। गोरी तोर बर दू ठन बात। कोती ह बताहूँ तोला, कोती ह बताहूँ तोला, होवय नहीं मुलाकात। ए, चले, तोर बर दू ठन बात। मन में बांध के राखे हवों ओ, तोर बर दू ठन बात। मन में बांध के राखे हवों ओ, तोर बर दू ठन बात। तोर बर दू ठन बात। तोर बर दू ठन बात। ले चल जाबो या। काय? हाँ वो। आँखी दिखे कजराली गोरी, अउ काजर काबर लगाथस? लगाथस वो। चेहरा हे तोर सुघर गोरी। गोरी। अउ पाउडर काबर लगाथस वो? ये राधा वो राधा, दीवाना बना तोर। राधा ओ राधा, दीवाना बना दे तोर प्यार हे। कालीन कालीन खोजे तोला, नींद मिल जाए मोला। बाजार ला। ये ददा, ये ददा, ये ददा। या? ओए। इहाँ तो बस्ती में। हाँ। कइसे बिन मौसम बारिश होथे दई? ये डहर अब्बड़ एकन गरज देथे नहीं पुष्पा। हाँ? तहन फकरा से ले पानी गिरथे या। आई? का या? जंगल एरिया हे का वो? इही ला कथे या। का कथे? अरे रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। अच्छा। अरे रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। हाँ भैया। अब ये डहर नहीं चल, नहीं बनत हे पुष्पा। एकदम नहीं बनत तब वो हे। कुआं पार डहर चल। दीवाना बना तोर प्यार। ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। ओ राधा, दीवाना बना। ओ राधा। काला कहेस मोर राजा? सुनते हो राधा? काला कहे मोर जोड़ी? हम आपसे कुछ मांगना चाहते हैं, मना तो नहीं करोगी ना? मैं काबर मना करहूँ मोर राजा? सुनते हो राधा? हाँ, बता ना मोर जोड़ी। हमें पप्पी दो ना। ते पप्पी कथस या? हाँ राधा। ओ चार वो तोर नाक के खाल्हे म भरवा काढ़ी ते हुदराथे कुछ। अरे उसमें ध्यान मत दो ना राधा, एक पप्पी की तो बात है। ओला रापा म नइ खपड़ देतेस मोर जोड़ी। ओ राधा, एक पप्पी दो, सब काम हो जाएगा। फेर एक घांव भर लेबे। ओके राधा। ले आ, ले आ, ले आ। येला कोन हा इंस्पेक्टर बना होही कथों ईमान से? के दे हवलदार हे, के दे राधा हे। येला कोको कर नजर नइ दिखत होही येला। ओ राधा। हाँ साहब। सुनते हो राधा? हाँ। हमें तुमसे प्यार ऐसा हो गया राधा। हाँ साहब। जो 100 साल हो गया राधा। हाँ साहब। 100 साल पहले मुझे तुमसे सही ना? प्यार था, किया बेकरार था, आज भी है और कल भी है। मुझे तुमसे प्यार था, किया बेकरार था, आज भी है और कल भी है। तुम रूठा ना करो, मेरी तो मेरी जान निकलती है। तुम हंसती रहती हो, कहीं बिजली सी चमक जाती है। तुम रूठा ना करो, नहीं तो मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो, तो एक बिजली सी चमक जाती है। सदियों से तेरा मेरा जिया बेकरार था, जिया बेकरार था। आज भी है और कल भी है। आज भी है और कल भी है। रहा तो। आयु तो ना वो। ते कइसन हमला कोप्पर बरबा झिकथस आई, या? मैं तो उठात रहेंव या। ते मया करत रहेस या? ता? इसने मया करथस या? आई वो। एक नंबर के मया करथस। पिक्चर देखे सुध में। हाँ, हाँ, हाँ। मैं तो तोला एक ठन बात बताए बर भुला गेंव या। का बात ले? ए, का बात कथस ना? हाँ, हाँ, हाँ। ए, हथौद बस्ती में हमन हा 4 बजे पहुँचेन या। हाँ, हाँ, हाँ। त इहाँ पहुँचेंव ना? हाँ। त तोला तोर एक झन संगवारी पूछत रहिस वो। वो मैं जानत हों या कोन हरे तेला। कोन हरे वो? वो अशोक होही। अच्छा रे या? हाँ, वो रामायण में जाबो मैं बुलाए बर आहे। रामायण में? का या? त ते रामायण में घलो जाथस या? वो मैं रामायण में जाथों पगली। ए, कब ले हो? मैं हाँ, जब से वो नानपन के जात रहेंव या। आई? अउ अभी भी मोला बुला के लेके जाथे। त ते रामायण में जाथों कथस? हाँ। त ते रामायण में का करथस दई? वो मैं रामायण में कथस? हाँ वो। रामायण में टीका कथों या। अच्छा। फेर गाना भी गाथों। ये दई। समय देख के ना मैं हूँ सहनाई फूंक देथों। आई, ओकरे असन? तब या। आई, त मैं तोला कथों। हाँ। ते रामायण में गाना गाथों कथस? हाँ। त ले ना मोर साथ साथ दीदी मन ला गाना सुना दे। वाह, गाना सुनहूँ कथस या? ता? ले सुन त या। ले सुना। तोर कर हावे कि मोर कर दाई, तोर कर हावे कि मोर कर दाई, तोर कर हावे कि मोर कर दाई, तोर कर हावे कि मोर कर। तो लाज लागथे? काय? आई? बने रामायण गाना सुनही कथों बहिनी। हाँ। त सुनथो या का कथे? तोर कर हावे ते हा मोर कर नहीं कथे दई। तबे मैं बने बताथों या। काला बने कहे? ये दे तोर कर चश्मा हे पुष्पा। आई हावे या। मोर कर ये चड्डा भर हावे वो। आई वइसने बात हे। इही बात हे। अरे चल त जोड़ी। चल, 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 आज चल। भी है, और कल भी है। आज भी है, और कल भी है। आज भी है, और कल भी है। ओ राधा। हाँ साहब। सुनती हो राधा? हाँ। आपको हमारे यहाँ काम करते करते पूरा एक साल हो गया। हाँ साहब। ये जा तुम्हारा पेमेंट। हाँ साहब। ले देखे, एला वहाँ परमेंट मिले, परमेंट। मैं इही ल कांचथों, इही ल दंदराथों, इही ल कांचथों, इही ल दंदरावथों। फेर अतका कन मोर बर निरमा बर पैसा नहीं मिलत। हाँ, झोंको, झोंको, झोंको। ओ राधा। हाँ साहब। ले जा तुम्हारा पेमेंट। चाचा। हाँ, काय नोनी? ए चाचा। काय वो? एले साल भर के पेमेंट ला मोर ससुराल में पहुंचा देबे चाचा। हाँ, ले ठीक हे, बन जाही, हाँ। अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ बेटा। Yes sir, yes sir. सुनो हवलदार। जी, जी, जी। हमारे ऑफिस में बड़ा सा दफ्तर है। जी, जी, जी। उसमें एक फाइल रखा है। अच्छा जी। भागते हुए जाना और लेकर आना। Yes sir, yes sir, yes sir. ओ राधा। हाँ साहब। सुनती हो राधा? हाँ। हम रायपुर शहर जा रहे हैं। आप मन रायपुर शहर जात हो साहब? हाँ राधा। हाँ? हमारा मन हो रहा है कि आपके लिए कुछ लाएं। बताओ क्या चाहिए? सोना, चांदी, गहना, क्या चाहिए? साहब, हाँ? आप मन कइसे बात करथो साहब? आप मन तो मोर लिए पूरा गहना हो ना साहब। राधा। नइ मांगंव मैं हा, अइठी नइ मांगंव मैं हा, मुंह भर बोली मैं हा मांगंव। तैं सब दे डारे मोला। सही ना? मांगंव अब मैं का तोला। सही में? तोरे भरोसा मैं हा मांगंव, मयारू राजा। तोरे भरोसा मैं हा मांगंव, मयारू रानी। तोरे भरोसा मैं हा मांगंव, मयारू रानी। तोरे भरोसा मैं हा मांगंव। ओ राधा, हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं। हाँ, हमारा साहब। मन हो रहा है आपके लिए कुछ लाएं, तो बताओ हाँ। क्या चाहिए, बोलो ना, एक तो कुछ मंगा लो। साहब, हाँ। आप मन इतना जिद करथो ना साहब, हाँ, राधा। त मोर लिए रायपुर शहर से 5 रुपए के इमली अउ 5 रुपए आमा ले आबे साहब। पागल है लड़की, हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं, हमने बोला आपके लिए कुछ लाना चाहते हैं, वो पगली बोलती है 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आओ। हमको तो समझ नहीं आया, अब इसे किससे पूछा जाए? ओहो, हवलदार, हवलदार को जाकर पूछना चाहिए। चल चलते हैं। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। अरे चढ़ गया ऊपर रे, गटरिया पे लोटन कबूतर। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, खदर मदर, खदर मदर। अरे ओ हवलदार! Yes sir, yes sir. ये क्या घुटुर घुटुर है रे? वह नहीं घुटरत हे साहब। कौन घुटर रहा है? हाँ, वह सेवक घर के परवा नहीं घुटरत हे साहब। ओहो, हाँ। ये परे वाली बात है। Yes sir, yes sir. File लाए बेटा? Yes sir. दो हमको। ए, पकड़ो साहब। ओ। हाँ, हाँ, हाँ। ऐसा पलटाओ जी। यस सर। ए पार आओ। हाँ, जी, जी। ओह! जी, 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 जी। Good, good. Yes sir. और ये? खदर मसर, खदर मसर। कटे, कटे, कटे। क्या कटे रे? वहाँ पर देखो न जी। अरे, बड़े बड़े अफसर ऐसे ही साइन करते हैं रे। ओला हिंदी में लिखे नहीं आय। अरे, वो लोग बहुत पढ़े लिखे होते हैं, इंग्लिश में ऐसे ही साइन करते हैं। मैं तीसरी पढ़ा तो अच्छा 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 ला बना। हो, इसी कारण तुम नहीं समझोगे। Yes sir. इधर आओ। जी, जी, जी। सुनो। Yes sir. इधर आओ। Yes sir. उस लड़की राधा को जानते हो? जानथन ना सर। जानते हो ना? Yes sir. हमने बोला। क्या बोला? कि हम रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा बोलेस। कि हमारा मन हो रहा है आपके लिए कुछ लाएं। यस। तो वो बोलती है, का बोलिस? हमें कुछ नहीं चाहिए। वो पागल है, कोई ओकर जगह में कोई हम रहते ना, का पैर पट्टी, का करधन, का चूड़ी, का मंगलसूत्र, एक से एक मंगातेंव ईमान से, वो पागल है। ओ हवलदार। Yes sir. तो सुनो। Yes sir. अरे हमने जिद किया, अरे उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं, जी। अरे कुछ तो मंगा लो। Yes sir. तो वो बोलती है, क्या बोली? 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आना। अब बनिस ना, 5 रुपया के इमली, 5 रुपया के आमा, ते नहीं समझ सके साहब। नहीं समझे तभी तो पूछ रहे हैं। हम समझ गए। अरे क्या समझे? हाँ, हम समझ गए। अरे साहब। क्या समझे? हमरो शादी होइस साहब। हाँ। एक साल के बाद हमर पुष्पा कथे, क्या कहा? जा न जी, 5 रुपया के इमली अउ आमा लानबे किहिस नी। ओ। तहन हम फट ले समझ गए। अरे क्या समझे? हाँ, हम फट ले समझ गए। अरे क्या समझे? बोलिए सियापति रामचंद्र की जय। तोरो ये गुड्डू अवैया हे राम। अवैया हे राम। तोर ये गुड्डू अवैया हे राम। तोर ये गुड्डू अवैया हे राम। रामा हो बनवारी हो राम। रामा हो सिया रामा हो, तोरे ये गुड्डू अवैया हे राम। सिया रामा हो, तोरे ये गुड्डू अवैया हे राम। तोर ये गुड्डू अवैया हे राम। तोर ये गुड्डू अवैया हे राम। सोच बाबा जाओ, मैं बता देत हूँ। सुनत हस नहीं? ओती ओती देखत हस ते हा। मैं बने रामधुनी में कहत हूँ तो वहाँ पंथी डहन लेगथस। सोच बाबा जाना बजा। हाँ, हाँ, कहत हस। अउ इसने ढंग के हरे कहों सियाराम। जय सियाराम। अउ तोर गुड्डू आही कहों सियाराम। जय सियाराम। नहीं फेर गुड़िया कहों सियाराम। जय सियाराम। तहन अइसे अइसे हलाबे कहों सियाराम। जय सियाराम। अउ कतक धुन ला बता सियाराम। जय सियाराम। घुटुर घुटुर, खदर मदर, घुटुर घुटुर। 100 साल पहले हमें प्यार का, प्यार का। ओ, हमसे बहुत बड़ा गलती हो गया। इस बात को हमसे बड़ा ऑफिसर जानेगा तो हमारा तो नौकरी खतरे में पड़ जाएगा। वो खतरे में नहीं पड़े, डायरेक्ट तोर प्रमोशन हुई, प्रमोशन। ओ, अब इसका उपाय क्या है? ओहो, हवलदार, हवलदार को जाकर बोलना चाहिए। चल, हमर छुट्टी होय हे भैया, अपन बोरिया बिस्तर धरे। अरे ओ हवलदार! Yes sir. इधर आओ बेटा। यस। तुम्हारा कोई छुट्टी नहीं हुआ है। अरे, तुम्हारे लिए बहुत बड़ा काम आ गया बेटा। अच्छा। सुनो, इधर आओ। जी, जी, जी। उस लड़की राधा को जानते हो? जानथन ना सर। जानते हो ना? Yes sir. सुनो, किसी घनघोर जंगल में ले जाकर, उसे किसी घनघोर जंगल में ले जाकर एक का दो कर देना। ले देखे, मैं आज तक से माछी के माछी माछे, मच्छर ला तक नहीं मारे हूँ। ए साहब, हाँ? ये काम मोर से नहीं होवय। अच्छा, तुमसे नहीं होगा? काम ला के दे, पीके उंडेल दे देन साहब। अरे हवलदार! Yes sir. इस काम को तुम नहीं करोगे ना, इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं साहब, तुही मन हमर दाई ददा हो साहब। हाँ, समझे ना? तुही मन हमर पोसैया हो साहब। ओ। तुही मन हमर डौकी लइका हो साहब। हवलदार, साला क्या बकते रहते हो? नो सर। सुनो हवलदार। जी, जी। इधर आओ। Yes sir. उस बैग को देख रहे हो? जी। उस बैग में बहुत सारा पैसा है। Yes sir. बोलो, तुमको कितना पैसा चाहिए? हमर थुकनी ला साहब। 20,000, 40,000, 60,000, 80,000, पूरा 1 लाख। हो जाएगा, हो जाएगा। हो जाएगा ना? Yes sir. क्या करना है? एक का दो। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। Yes sir. अगर गड़बड़ी होगा ना, तो इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं, नहीं होय ना साहब। हो जाएगा ना? भारी टिटटिरहा ईमान से। एकले बनाओ लेगड़ू असन साहब रे, पहली वाला ते अच्छा रहिस। अरे हवलदार! Yes sir. क्या करना है? एक का दो। बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। नहीं होना बेटा। ठीक। बेटा किसे बोले रे? नहीं कहाथों ना बेटा। बेटा, नहीं, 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 साहब, साहब। हो जाएगा ना? Yes sir, yes. क्या करना है? एक का दो। चलो ठीक है। बेटा, कुर्सी ध्यान दो नहीं। अरे ओ हवलदार! ये दे पोछाथों साहब। अच्छा। एक का दो हो जी। हो जाएगा ना? Yes sir. चल ठीक है। भारी टिटटिरहा ईमान से, लत्ती में लेके बोद देते। अरे ओ हवलदार! एक का दो। हो जाएगा ना? Yes sir. बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। नहीं होना बेटा। ठीक, नहीं बेटा। साहब, साहब, साहब। हो जाएगा ना? Yes sir, yes sir. ठीक। ए, भेजबे तो वो सेवती, तुहरे घर डार के भेजबे नोनी ला। भेज, भेज, भेज वो। कोन करही दीदी वो, ए जतन ला मोरो कोन करही। ए जतन ला मोरो कोन करही दाई वो, जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही। ए जतन ला मोरो कोन करही। ए जतन ला मोरो कोन करही दाई वो, जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही। ए, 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 ए। ते काकर घर के वहाँ कुमड़ा लानथस या? अई का होगे गा? हमन कुमड़ा नहीं खान नोनी। एक तो जाड़ ह इसने करत हे, एक तो नाक कान ह पुलुर पुलुर। अउ तू कोनो दिखो तो अई देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहते तो एक ठन, दू दू ठन बोझा हो यार। दू दू ठीक बोझा हस? हाँ। त एक ठीक बोझा घर में नहीं छोड़ देतेस वो? अई बैठ तो बैठे नहीं भाई, खड़े हो तो खड़े हो नहीं भाई गा। ले तेला कैसे टाइप से समझाओं कथों ईमान से? ना मोला बैठे नहीं भाय कथस, हाँ गा। ना मोला खड़े हो नहीं भाय कथस। हाँ। एक काम करे कर वो, का होगे गा? ते ह निहर के जैसे रेंगे कर ईमान। हाँ, नारी जात रहती त जानतीस गा। नारी जात रहती त जानतीस गा। ए वो, का होगे गा? मैं तोला अब्बड़ दिन के पूछहूँ, पूछहूँ कथों वो। ए का ला गा? फेर आज तक से कभू नहीं पूछे हों। हाँ। ए बता। का होगे गा? तेहा तोर मइके गाँव कोन गाँव हो? अई, मोर मइके ल पूछथस गा? हाँ। मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। अउ मोखा में त हमरो सगा रथे जी माँ से। हाँ, ते ह मोखा के। हाँ। धुरू साहू जानथस वो? अई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ। ईमान से वो त हमर फूल ददा ए जी। उही त हमर फूल ददा ए। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं हा असोगा रथंव वो। अई, काकर बेटा हरस गा? मैं अशोक के बेटा हूँ वो। अई, त उही त मोर फूल बाबू ए गा। उही मोर फूल बाबू ए गा। ये दई हाय, लइका खेली असन लागिस गा। चपक, चपक नोनी, चपक वो, चपक वो, चपक, चपक। चल मोर पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े हूँ, ते परबे गा। ले देखे, पाँव परे के ढंग में मैं तोर ले बड़े हूँ गा कथे। त मैं केदे करके पाँव पर? अई, ये दीदी। त ऐसे नहीं करे। पाँव परत हूँ वो दीदी। खुशी रह भाई, सकेलबे गा। ऐसे रख। भाई। ओए। काली हथौद के मड़ई गे रहेंव त तोला का मंगाए रहेंव गा? का मंगाए रहेस या? अई, 20 रुपया गुपचुप ना लेबे कहिके गे रहेंव। गुपचुप ह सिरा गे रहिस या। हाँ। मात्र ओकर पानी भर बचे रहे वो। अई, गुपचुप सिरा गे कथस, त एक पाव कुकरी ह नी मिलिस होही गा? कुकरी ह तक सिरा गे रहे या। हाँ। मात्र ओकर पोटी पोटी भर बचे रहे। हाँ, त कभू के दिन भांचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। भांचा ले दे तरिया म ढील देबो मोला का के। भाई। ओए। एक कन खड़े करतेस का गा? एक कन खड़े करवो? हाँ। कैसे करथस नोनी? ये दे। हाँ। ले, ले। एक आध ठी कैप्सूल ला निकाले रहतेस या। भाई। सुनत हस वो? हाँ। ओ साहब ह ना। हाँ भाई। मोला 1 लाख पैसा दे नोनी। अई, काबर भाई? तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव ना। आहा! आहा! ये माई लोगिन ह ना, जादा रोथे ना, तीन मुटकऊ दे करो। एक तो घम चुप। सुनत हस नोनी? का होगे भाई? अब ते रिश्ता म ते मोर बहिनी हो गेस वो। हाँ भाई। अपन के बहिनी कोई मर्डर करही या? भाई। ओए। तोरे हाथ में रही, तोरे हाथ में मरहूँ गा। मैं तोर मर्डर नहीं करों नोनी। हाँ भाई। ये बालोद हे ना? हाँ। तिहाँ बड़े जन हॉस्पिटल हे वो। हाँ भाई। उंहचे तोला भर्ती कर देथों। भाई। ओए। मितानिन दीदी मन ला तलोक बता देबे गा। मितानिन ला? हाँ। सरोज काकर नाम हे वो? हाथ उठाओ। अरे पैसा मिलही त हमला वो। हाँ, हाँ, हाथ उठाओ। ओए। एक कन कुर्सी में बैठारतेस का गा? एक कन कुर्सी में बैठारों। हाँ, हाँ। ले, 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 चुप वो, चुप, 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 चुप। ले, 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 बैठ। बैठो, बैठो। कहाँ मोर टेलीफोन ह गा? ये धर नोनी, मैं हा ये बटन ला चपकत हूँ। ऐसा घुमा ना वो। 900 964 1244। लाली बंगला में वो, लाली बंगला में वो। इस गानों को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। ले देखे, कभी भी फोन लगाबे ना, फकत और क्षेत्र नहीं, बिजी कथे। हाँ, एक घाव लगान दे। हाँ, 88 15 99 56 72। जिस व्यक्ति को आपने कॉल किए हो, वो कोई दूसरा टूरी के साथ सेटिंग है। वह दूसरा टूरी लगिस भाई। अरे हट कर, चुप रहा। जल्दी लगा न गा। तोरेच बर लगात हँव मैं, हुआँ जाके मैं नहीं सुत जाऊँ जैसे। हलाकान कर डरथा तहू ह। लास्ट बार अउ लगात हँव मैं। लगा भाई। 999 88 0 89 56 72। हेलो। हाँ, हेलो, हेलो। हेलो। Hello, hello. कहाँ से बोल रहे हो? टेलीफोन से बोलत हँव। तेरे क्या है बेवकूफ, मेरे पूछने मतलब कोई गाँव वाँव है क्या, पूछ रहा हूँ मैं। हाँ, ये गाँव के नाम ला कथस ते ह? हाँ, हाँ। ये गाँव के नाम हे, मोरो सुरता भुला। हथौद, हथौद। ये कहाँ होता है? कड़ही भदर। कड़ही भदर कहाँ होता है? ये कड़ही करा। कड़ही तरा कहाँ होता है? डुबकी। डुबकी कहाँ होता है? सलगबरा। सलगबरा कहाँ होता है? येला फोन में ले खुसर के मार देंव का कथों मैं। मर्डर वर्डर कर देतेंव ईमान से। अरे मेरे कहने का मैं कुछ काम है क्या, पूछ रहा हूँ। हाँ, हमर बहनी डिलीवरी वाला बात है ना जी। अबे डॉक्टर थोड़ा ना यार। त गाड़ी चलाने वाला है क्या जी, 102 गाड़ी वाला? गाड़ी चलाता हूँ भाई, सही बात। त गाड़ी धर के आना भैया। कहाँ पर आना है? ओ हथौद के ना, हाँ। बीच बस्ती में आबे। अच्छा। अउ बड़े जन कला मंच है। हाँ। अउ बगल में दुकान है। हाँ। अउ वो पक्की घर कर आना। चल ठीक, मैं आ रहा हूँ, ठीक है? हाँ, हाँ। ले जल्दी आ। आई, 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 सियान। ओए, ओए, आई, ओए। सुनत हस वो? देख तो हमर घर ला कैसे चकाचक बन गे वो। एकदम चकाचक हो। आई, त चल ना पूजा पाठ ला करवा देतेन का सियान। हाँ, हाँ। तब जाने गाँव में कोई महाराज होही तेला बला लेते। हाँ, हाँ। आई, कोई ठाकुर होही तेला बला लेते। हाँ। अउ जतिक संग संगवारी बैठे सियान। हाँ। आई, सब झन ला नेवता देबे। हाँ। अउ सब झन ला देबे, देबे सियान। हाँ। अउ मोर मितान ला झन भुलाबे वो। ओहो। जम्मो बस्ती के मन ला नेवता दुहूं। हाँ, सियान। त कहीं मीत मितान ला भुला जाहूं। आई, त जा ना जल्दी सियान। हाँ, हाँ। आई, ले जा, जा वो। हाँ। महाराज पाँव लगी गा। हमर घर कथा पूजा है, तोर पोथी पुराण ला धर के आबे। कहाँ है दिलीप भैया? हमर घर कथा पूजा है गा, तोर दोना पतरी ला धर के आबे ना। हाँ, हाँ। दाई हो, तहूं मन आवव, आवव। ये मितानिन, तोला कहाथंव, लाल साल वाली तोला कहाथंव। हमर घर आबे, अउ मितान ला घलो कबे, लोग लइका सुद्धा होवय, ले आहू, आहू, आहू। आई, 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 आई। ओए। आई कहि डरे। कहि डरे। आई महाराज ला कहि डरे। कहि डरे। आई दिलीप ला कहि डरे। हाँ। आई सर सवारी ला कहि डरे। हाँ, हाँ। आ मोर मितान ला वो। अरे भुला गे रहेंव। हाँ? फेर गे हों दौड़त। हाँ? फटफटी म आवव कहे मितान मन ह। त कइसे मुच मुच करथस त? अच्छा राम बाबा। भुला जाहूं, तोर खातिर प्रिया बंधा जाहूं, तोर खातिर प्रिया बंधा जाहूं। हिरदे मा बांध ले, माया मा बांध ले, हिरदे मा बांध ले, माया मा बांध ले, भुला जाहूं, तोर खातिर प्रिया बंधा जाहूं, तोर खातिर प्रिया बंधा जाहूं, तोर खातिर प्रिया बंधा जाहूं। तोर मया के बस, ले। जस बुढ़ात हस तस जवानी बढ़ते हे तोर वो। मोर जवानी देखे कहाँ हो? आई काला। तोर बर मया करेला चानी बाई वो। तोर मोर मया। तोरी मोरी मया करेला चानी बाई। तोर मोर मया। नहीं छूटे मया की कथा, नहीं छूटे मया की कथा। आई, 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 सियान, आई, रहा ले सियान, रहा ले वो। हाँ। सब झन ला नेवता देना ते दे डरिन वो। हाँ। आई त सूरज बेटा का फोन नहीं लगा हन वो। ओहो, जम्मो सगा मन सब बैठ गे आके। आई, सबो मन आ गे हे। लइका ल फोन लगाय ल भुला गे। आई, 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 त जल्दी लगा ना वो। ले आई, लगा, आई, आई, लगा। जल्दी लगा वो। आई, सूरज बेटा ही ते बड़ गारी दे डारही हमन ला। ये, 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 चपक। आई, त तोला नहीं आय वो? मोला नहीं आय वो। आई, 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 चेक नाती टूरा मत सीखो हे। तोला वो? आई, ये मोला सीखो हे। ये चपक, आई, ले चपक। बताओ। 1472। आई, 1472। 0। 0। सुन। त ये का हो? सुन के हुआ। आई, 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 सुनेल के हे सो। हाँ। आई, ले, ले, बताओ। 45। 45। 67। 67। हो गए। हो गए। आई, वाह, ये वाह, आई, घंटी जात हे। आई, रिंग जात हे वो। आई, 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 हेलो। आई, आई, कहाँ पहुँचेस बेटा? आई, आई, अभी करी बदन में पहुँचेस गा? आई, आई, जल्दी आ बेटा, जल्दी घर में पूजा रखेन गा। आई, त केदे का खड़े चंदा? आई, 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 यादव होटल में खड़े बेटा। ये ते बर जलेबी खाए के मन होथे बेटा। हाँ। आई, आई, मोर बर नानतेस का गा? अई ये काला केहेस रे? अई तोर ददा बर हाने घुरघुर हवा काला नान। ओकर ददा के डाढ़ हा में ओ जलबेदरी ह नी चबाही वा। अई ये सियान। ओए। अई बेटा ह त अभी आवत हे रस्ता में हो। हाँ। चल अभी डोकरी डोकरा घर में हवा। हाँ। अई तोर बर मैं गरमे गरम मिर्ची भजिया बनाहूँ। रांधे हस। अई चल रांधहूँ। चल, चल, चल। लान वो। अई ये लानत हों सियान, लानत हों। ला, ला, ला। अई ये लानतेच हों। लान गरम गरम हो। ये तई गरमे गरम बनाओं सियान। ये बने हाबे नहीं हो। ये कइसे ठुठुआ दिखथे वो? कम ही खा डरे का वो? ओहो। अई ये बनातेच हों, लानत हों। चटनी ला, अई ये चटनी। लानत हों सियान, लानत हों। कोयली के बोली मा मन धुन चले आबे ओ। अई ये पानी लानत हों सियान, चटनी लानत हों। बाबूजी, ए बाबूजी। आवाज तो हमर चंदा बेटी कस लगथे, न फोन करे, न मैसेज करे। अरे हो सकथे नी लगिस होही, जाके देखना चाहिए। या, ते कतिक बेर आगे बेटी? पाँव परत हों बाबूजी। खुश रह बेटी, खुश रह। कइसे फोन वोन नी लगाएस वो? लगाए रहेंव बाबूजी, नी लगिस गा। ओहो, ये गांव में टावर नी होही। हाँ बाबूजी। सब बढ़िया बढ़िया? हाँ बाबूजी। ये कोन हरे वो? ए हा? हाँ? ये तो नाती हे गा। वाह, दाई हो मैं नाना बन गेंव भैया। दिलीप, कहाँ गे हो दिलीप, पता नहीं, नाना बन गेंव। दे दे पाहूँ, एकर पाहूँ। वाह, अबे। बने पाबे बाबूजी, जाड़ दिन हे गा। वाह, मस्त हे भैया। वो तो नाना बइठे बड़े वाला हुई दे। बने, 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 बने। काला कहत रहे बेटी रे, बता तो मोला। बाबूजी, हई? मोला ससुराल पहुंचा देतेस कहत रहेंव गा। तोर दिमाग खराब हे का वो? का होगे बाबूजी? अभी मोर घर में आस कहीं झगड़ा नहीं होगे वो? झगड़ा नहीं होन बाबूजी। हाँ, हाँ। काली घर पूजा हे। हाँ, हाँ। अउ काली मड़ई तलोक हे गा। अच्छा। अरे दादू सट्ठी रखेन बाबूजी। तो असल में जाए लगही बेटी। हाँ बाबूजी। अरे फोन करेस ना, बात ह समझ नहीं आइस वो। हाँ बाबूजी। ते कहि दी पूछना पड़ गे, है नी? बाबूजी। चलबो, हाँ। डोंगरी में नी चढ़े रहते तो टावर मिलथे कथे त। ले, ले, जाहूँ, जाहूँ, चलबो। हाँ बाबूजी। चल, चलबो, है नी? वाह रे मोरे पारी की मैना। वाह, वाह। सुन ना बेटी। हाँ बाबूजी। आज 15 साल बाद तुंहर हथौद बस्ती में पहिली बार आवत हों मैं। बाबूजी, आधा त हमर सास ससुर के देखे नहीं आस ना गा। नहीं आंव, तो मोला ये बता। हाँ। तोर ससुर के आव भाव कइसे हे? हाँ बाबूजी। तोर सास के आव भाव कइसे, बताबे तब जानहूँ बेटी ओला। बाबूजी, हमर ससुर हे नी गा। हाँ। नानचुन चार पक्ति के बाबूजी। देखो दाई ददा हो, एकर ससुर चार पक्ति माने छोटे साइज, अउ तोर सास ह वो? हमर सास तो आठ पक्ति के बाबूजी। अरे दादा रे, एमन देवारी बूता करत होही ना, निसेनी जरूरत नहीं पड़त होही ना गा, आठ पक्ति। बाबूजी, हमर घर में नी, हाँ। हमर सास के चलथे गा। अब आठ हे माने ओकरे चलही। हाँ बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। अब एक दिन गा, हाँ, हाँ। ए दे नोनी बइठे नी। ये हा? हाँ, हाँ, ते हाँ। हमर घर आइसे। हाँ, हाँ। चाची, चाची, कहे त का होगे नोनी, अइसे केहेंव बाबूजी। हाँ। त डम्फर दादी कहाँ हे, कहे गा? माने बस्ती के मन तोर सास ला डम्फर घलो कथे वो? हाँ। त जतका रति दिलीप घर के तेल उही डोहारे होही डम्फर। हाँ बाबूजी। त सुन ना, बाबूजी, हैं? अब 15 साल बाद आत हस, बने पटकबे हमर ससुर ला। वो सारा दबा के पटकहूँ मैं, देखत रबे। हाँ बाबूजी। सुन ना बेटी। हाँ। परन दिन हमन बरारी गे रहेन। हाँ, कुरुद कर बरारी। खरेंगा करबो। हाँ। त दू झन डोकरी मन ला भूत धरइसे। हाँ बाबूजी। अउ तोर सास के नाम लिसे वो। वाह, हमर सास के नाम तो नहीं। हाँ। ओकर बिहान दिन पेपर में छप गे गा। ओहो, अउ तहूँ लइका ल धर के आ गेस वो। कहीं नहीं हो, काजर लगाहूँ, अब्बड़ डरत हस बाबूजी। ले चल, चलबो, है नी? हाँ। तोरे नैना मारे, इही कर मैं चिल्लात हों। हाँ बाबूजी। है नी? ये सगा पारा कोई हबो का जी? कोन हे गा? वही देख ना, मैं ये कहे रहेंव बरदिहा ला, वाह। बेटा आज भर रे मड़ई मेला होत हे, ते बरवाही ल मत लेगबे केहेंव। फेर आगे वो बरदिहा सारा तइसे लागथे। अउ बरदिहा नइ होही, त वो दिलीप होही ठाकुर ह, 1 रुपया के पत्ती ले ले हे, अउ चार झन के खोलत ले बनात दे दे। ये डोकरी, आता, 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 आता। आई, का होगे वो? कभू हमन सुर लगा के तेलई बइठे हन। आई बइठथन वो। अउ डोकरी डोकरा मिर्चा चाप के खाबो कबे, झूठ बात हे वो। झूठेच बात हे वो। ये रोटी ल भीतरी रहा लेग। हाँ वो। आन दिन खाबो वो, कोन आहे त मैं हूँ। आई, आई, आई सगा होही, जान देखबे कोई आ होही ते वो। सगा हे। आई नेता देहन तिही मन आ होही वो। यहू लेग आधा ल बात में मारो। जावो, जावो। कहा गा समधी महाराज? ओ कोई ये बरदिहा ल, अरे दाद रे। एक काम कर ना। ओए, ओए। तुंहर कसरी ला, तुंहर गाल दुहे रहितेंव कथों पहिली। अरे धोखा होगे साहेब। देखा तो आज सारा मड़ई मेला मरवा हन। हाँ। तब मैं बरदिहा ल केहेंव गा। हाँ। आज भर मत लेग बेर बेटा, मरवाही ला। हाँ। उही धोखा हे समधी महाराज। अइसे का? हाँ। सुन ना समधी। हाँ। 15 साल बाद तोर गांव पहिली बार आवत हंव। पहिली बार आवत। तो मोर कहना ये हे, हाँ। सबले पहिली जोहार भेंट तगड़ा होना चाहिए। अच्छा, माने 15 साल के जोहार भेंट ला एक के दिन में कही का? हाँ। ओइसन तगड़ा होना चाहिए। चल बेट, चल, चल, धर तो चल, बेटी। चल, चल। सारा ल बने पटकन दे। देखत हस, मोर सारा वारा कहा, मोर ताकत ला भी देखे नहीं हे। चल, हो जाए, चल। ओ दे निकल रहा ले बूढ़ा ते। देखत हो दाई हो, बने खांद दे खांद ओधाही कहत हो, त गंगरेल बांध के डेम डहर ले नहीं, ये करही बदर जाके रस्ता ये डहन जाबे अइसे। अइसे का? अरे, मैं बने ओधाही कदिया हाथी बुलकथे। अउ सब बढ़िया, बढ़िया जी। सब बढ़िया। अरे। देखत हस, बढ़िया, बढ़िया कहत हे, ये रेगहा एक कट्टो एक। अरे, मोर मतलब उसने नोहे समधी महाराज। हाँ। एके झन तो देखथों, 1 घंटा होगे। अच्छा, ओहो। तुंहर समधी ल कथो का? ओकरे बात हे। वो घर डहर हे। हाँ। मैं अभी बलात हंव। ले, ले, बला, बला, बला। अब वो ये सूरज के माँ। आई, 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 का होगे सिया? हमर घर सगा आए हे वो। आई, आई, सगा हे? हाँ। आई, त कहाँ के सगा हरे वो? सूरज के ससुर समधी आए हे। आई, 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 वहाँ सूरज के ससुर आए हे वो। हाँ। आई, त गजब दिन में आइस सिया। हाँ। आई, पहिली देखन दे कतिक पान हरे, रे, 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 रे। हाँ, तहूँ जा, जा, मुड़ी में देखा। अरे, मुरका ला ढाक दे रे, फटाका। आई, त उही निकलते सो समधी सजन आही कहिके। बकबिक, बकबिक करथे बबा। आई पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, पाँव पर बेटी, पाँव पर, पाँव पर। ओकरो पाँव पर। आई, आई, खुशी रह बेटी। साहेब बंदगी, आई, साहेब। आई, आई, आई। तरिया कते रहा रे दाई हो? आई, त कहाँ जात हो? ये कंतरिया रहा ले आवत हो। आई, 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 रहा ले सिया, रहा ले वो। हाँ। आई, जतिक बेर के हो, ततिक बेर के वो। हाँ, हाँ। उही रही रही को सेमिया वालू खाते छो। हाँ, हाँ। रोगहा कइसे मोर पेट ह कुट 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 लागत हे वो। हाँ। त घाट डहर तुमन निपरते हो। हाँ। अब ये तरिया ल मैं निपरते हो। देखत हो दाई हो, घर में बहू आ गे हे, मार पागा ल बांधे रहे, जाना अब घर डहर। आई, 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 आ तो सियान, आ तो। हाँ। आई, ये देखा खड़े हो तो। हाँ, हाँ। आई, ये देखा रान जल्दी हो। ये दे होगे। आई, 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 आ सियान आ तो। ये ले। मैं तोला पूछों सिया। हाँ, हाँ। आई, हमर के बहू का कहिस हे। हाँ। दो चार दिन बाद मैं मइके जात हों कि। आई, बने करी। हाँ। अउ साल ह बीत के अपन मइके में रही। रही। आई, बने करी। हाँ। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आई। हाँ। आई, बने करी। हाँ। ते करो ना, बने कर खाते लगा, कहाँ मुँह का लगा कपच। मैं कथों एला सरम नहीं तो का ददा नहीं होय वो। एक तो बने बने समधी सजन मानथो, पर वहू नहीं मान हुआ। ते जा तो बने बने जा पूछो। मोला ते धर दी का कथों मैं, माँ कसम। खतरा हे बबा, कहा बकबिक बकबिक करथे को। अब दिलीप, ई का संग देबे कथे कर हावत। मोला बारह भावर किनार देथे दादा, काला बताओं। पूछत हों, पूछत हों। पूछो कोन हवे, कहाँ नाने ते पूछो। पूछत हों रे फटाका। ए समधी महाराज। काय जी? इधर आओ। आवत हन भैया। हाँ, अइसे दबा के रखथों मैं। ले काय बता। आज तोर समय मिलत हे जी। ओए! ओ दादा, बाई देखबे तो ठाल फूटथे, समधी ल देखबे तो। ए समधी महाराज। ले बता का बात हे? सुनत हस? हाँ। तोर बेटी ह मोला किहिस बाबूजी। हाँ। चार दिन बर मइके जात हों कि। बोला ते जान। आज साल भर बाद आवत हे। हाँ। आवत भी हे साथ में बच्चा धर के। हाँ। जइसे आ हो तइसे चले जा। हाँ। मैं तोर बेटी नहीं रखों। ए समधी। हाँ। तोर जबान में लगाम रख, समझे? हाँ। मोर बेटी मोर घर में आ जइसे। आ जइसे? तोला यकीन नहीं हे? हाँ। ए भैया बहिनी मन ला पूछ ले। हाँ। आइस अउ कथे, हाँ। चल बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे किहिस। अइसे? मैं कथों कहीं झगरा वगरा हो गे वो? हाँ, हाँ। नहीं बाबूजी, नवा घर बनाना तेकर पूजा हे किहिसे। वो तो उद्घाटन हे, पूरा बस्ती जानत हे गा। त अमराए ला का गलत करे बता तो। मैं वइसन नइ कहत हों गा। हाँ। आज तोला साल भर बाद समय मिलत हे जी, जइसे आहस, हाँ। तइसे तोर बेटी ले जा। हाँ। मोर बेटा गे हे नौकरी में। हाँ। जब तक मोर बेटा घर में नइ आही, हाँ। तब तक तोर बेटी नइ रखों जी। मतलब ते नइ रखस? नइ रखों। तोला रखे लगही, तोर देवता रखे लगही। नइ रखों, मैं नइ रखों, नइ रखों। रख बने यार, नइ रखों। रख बने यार। देख गो, देख, भले देखे, उसने समधी सजल हो, काकर घर के समधी सजल असने आवत होही। हाँ, असने बनत होही। छुआ जाही, तोर बेटी गलती छुआ जाही। का छुआही, का छुआही? काला छुआही बे? तोर बेटी गलती कर, छुआ जाही, छुआ जाही। छुआ जाही, छुआ जाही। अरे असने बनथे। दादा रे। माँ कसम। अरे, एती आ ना रे फटाका। समधी सजन छुआ जाही, ये हथौत बस्ती मोर डांड़ दे लाग जाही। पैंट के बटन टूट गे माँ कसम गो काल बस। तुमन हाथों रोगी के तरके हो। अभी कहाँ पैंट के बटन टूटे हे? पूरा भोसक गे भगवान कसम। ये रहा रहा। उही बा गाँव वाला मन नहीं यार, डंफर कथे माँ कसम। हाँ, ऐ मोला कहत होही, कहत होही, समधी हरो, समधी हिसाब से बात ल करो। रेड़ दिही 12 चक्का से कम नहीं माँ कसम गऊ। ए समधी महाराज। काकर बाई ए? मोर हरे मोर। ए? ए समधी महाराज। ओए। सुनत हस? हाँ। अरे मोर बाई होतिस ना। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। मोर बाई होतिस ना। हाँ। अब इही कर नचवाते में। ये करम छंडा कोई बाई पाही। ए समधी महाराज। काय? ये ले मोर बाई जमा। आई, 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 आई। तब मैं तोला कथंव, हाँ। तोला शरम नहीं हे त ओला नहीं होही। नहीं, तुम्हारा नहीं है। समधी सजन मन मारिए कर। अरे हुरहा, हुरहा निकल गे। ए समधी। ओए। नी रखस का? नहीं रखों। नी रखस का? हाँ, हाँ। मैं पंचायत सकेलहूँ यार। पंचायत सकेलबे? हव। के गाँव के? 18 गाँव के। 18 गाँव के? हव। 22 गाँव सकेल ले। अरे बाप रे। ये में छर्रक्का बिगड़ही। सुन। हाँ। पंचायत सकेलहूँ। हाँ। पंचायत में नी मानबे। हाँ। बालोद आज नजदीक हे। हे बे। थाना में रिपोर्ट करहूँ। हाँ, हाँ। अउ थाना में कोई नी मानहूँ नहीं। हाँ। बालोद के निकलती में देखे ती जेल हे। जेल हे। दोनों कोई लेके उइलाहूँ। हाँ। अउ जेल में उइलाहूँ नहीं। हाँ, हाँ। ते जांता ल घुमाबे। मैं हाँ। वो तो डंफर कोदो ल डारही। ये भाई, रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। हाँ। आई मोरा बेटा पुलिस में हे। हाँ। अब पुलिस ला बलाबो कहि कथो। केद्दे पुलिस वाला रे पूरा बच्चा हो। अरे दादा रे, देखो भाई होना तोर जइसे वो। डोकरा घलो वइसे करत हे अउ डोकरी घलो वइसे करत हे। मतलब साफ सीधा ये मन खेलही कबड्डी, हमन रबो रेफरी। रेडी? ए, मोर बाई देख के सीटी मत मारते हैं। मैं तोर बाई देख के सीटी नहीं मारत हों जी। त? तुमन पीटी पीटा हो त खाली काबर रबो हमन, कइसे गा? हाँ। चल रेडी। ओ पर माई डारे मत जा, आउट हो जाबे ओ पानी के। चल। ए, तोला रेफरी करना हे, त वाला चूरी गड़े हे, तेकर जा। सुन। हाँ। तोर बाई समझाओ, तहूँ समझात हों। हाँ। भागहू भर मत। हमन नहीं भागन। ए हथौद बस्ती में न्याय तगड़ा होथे कि सुने हों। अच्छा। मैं सरपंच पटेल ले सकलत हों। हाँ, हाँ। सकेल ले, सकेल ले। पहिली वो दिलीप ला बला ले। हाँ। पिए खाए हो नाक सूत गे। हाँ। तोर बर कहिया साथ देला ही वो। हाँ। बला ले, बला ले, के दे सियान आथे तेला। एकर तो आवाज या ये बात बाई, बाई होना तोर जइसे, काकर बाई ए? वाह, काकर बाई, कोन कहा दूसरा घर के? ए! इही कर रहा। हाँ। मैं पंचायत सकलत हों। बला ले। ए, सरपंच बहिनी, पंच बहिनी, कनाहू वो। ए पटेल भैया। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अच्छा, आपे मन सरपंच हो ना? ए, पंच हरे। पंच हरे। अउ पटेल ला घलो कहे रहे हो? हाँ। आवाज लगा लेव, आते छोही। ए पटेल भैया, इहाँ के पटेल के पता नहीं हे का जी? आवत होही, आवाज लगा लेव। ए भाई, ए भाई, भैया, ए भाई, या, ए, ए। इही तुहर गाँव के पटेल हरे? हमर गाँव के पटेल कहेस ना महोदय, इही हमर गाँव के पटेल हरे। अरे बाप रे, एकर हालत खराब हे दादा। ओहो। जय राम, जय राम दादा। इहाँ पटेल खसवा हे तइसे पटेल। महोदया। हाँ? त तुमन दूसरा पटइल नी मिलिस होही? दूसरा पटइल कथो? हाँ। इकर ना खानदानी चले आथे। इकर मने पीढ़ी चले आथे। पीढ़ी चले आथे पटइलगिरी करा। एती आ दादा, अब आगे तब नियाव तिही करबे। ए परा, ए परा, ए परा। सुना तो महोदय। हाँ, हाँ। एकर कान ह सुनाथे। अच्छा। भले बोल नहीं सके, बोल नहीं सके। नहीं का? हाँ। बात अइसन हे पटइल दादा। मोर बेटी ल इहाँ दे दे, तुमन जानत हो। का कथे? का कथे जानथो? हाँ। वहू जानथे कथे। मने वहू जानथे? वहू जानथे। एकर नियाव तगड़ा हे तइसे लागथे। तब अमराय ला हव आज मोर बेटी ला इंचे, त ये मन का कथे? नी रखन कथे। हव, हव। तो कइसे होगे रे? राम राम पटइल। हाँ। का कथस रे? ये ते कइसे कर? हाँ। हाँ। अच्छा, ते नानचिन रहस बेटा, त तोर डोकरी दाई तोर गाल ला चूमे रे, त ते आज चूम देस का बेटा? हाँ। अरे, नी कहे रे डोकरी दाई हे। हाँ महोदय। लमसेना। नमस्ते, नमस्ते सरपंच महोदय। कइसे? ओए। तोर बहू ला काबर नी अपनात हस? सुनत हो महोदय? हाँ? ओकर बाबूजी अमराय लइस। अच्छा। मोर बहू कथे, मोला 4 दिन बर मइके जात हँव बाबूजी के। है ना? हाँ? आज साल भर बाद आवत हे, आवत भी हे साथ में बच्चा धर के आत हे। हाँ? त ओला कइसे अपनाहूँ कथों? अच्छा। हाँ। त तोर बहू ल पूछे हस? ओतकी बात ल त नी पूछे हँव महोदय। कस वो बेटी? हाँ। साल भर ले ते कहाँ रहे? अब अभी कहाँ ले आथस कहिके? नी पूछे हँव महोदय। अच्छा? हाँ। ते नी पूछे, ते नी पूछे? हाँ। आई, तो डम्फर नी पूछतिस? ये दाई! रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। अच्छा। आई मिही वोट देहूँ त सरपंची ल जीते हो। अब मोरे घर सरपंची ल देखात हो। आई जा ना गाँव भर जाव, गाँव भर जाव। अब सरपंची ल देखा ना वो। आई नी जानत हन, नी जानत हो कइसे? रात के गाँव में मांगल बेनत रहे हा। हाँ? आई सरपंच में जिताते त तोरो भाव जाग गे वो। ये दाई! मोय जिसा रहेंव तिसा रहेंव, तोर चाला भुला गेस का? आई मोर का चाला भुलाय हो? आई, तुमन जानथो बहिनी, इंची के दिलीप सेन या, एकर बार खुश रहिया रिहिस या। हाँ वो। आई नोहे जोड़े झूठ बोलत हे वो। आई, काला नी जानबो, गाँव तीरे कहिके, आय जाय बर सुविधा होही कहिके, ओकरे बर जावे ये रिहिस बहिनी। आई, अब तेहा काला जानबे? काला? ते सबर दिन के डइकी बुद्धि। मोर तो चलबे नी करे। आ तो या। तहूँ ए लमसेना घर सियानी करे ला हस बहिनी। आथन बहिनी। नियाव करे बर? हाँ। त डम्फर ला दू चार बात तहूँ नी कहास या? आई काबर नी बोलबो बहिनी? कहा या? उही नियाव करे बर तो हमर बहू बेटी के करे बर बुलाय हे बे। आई। काबर नी बोलबो? एकर मुँह देखबे नी बहिनी। मार लाई बा पड़े या। त आई सुनत हो, सुनत हो। अउ देखा तो बहिनी, आई काली दिन में का घर के परिस्थिति का रहिसे, अउ आज का हे? एला तो कथे बहिनी, आई छा बर खपरा नी, छा बर खपरा नी, बजा बर जपरा नी। अउ जब ले बेटा पुलिस में गे बहिनी, ए डोकरी डोकरा के रुतबा ह कसा गे। आई, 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 ये पटेलिन के चलिस हो। रात दिन नवलगो ला मुरई ल बेचत हे पटेलिन, त का मोर घर कांदा ल बेचे ला हे। आई, ई तो पटेलिन मन के धंधा पानी हे। आई, ई तो धंधा। बेचे से बेचबो। आई तो धंधा रोटी चला, मोर घर मत चला। अरे समधिन के हाल ल मैं जानथों महोदया। अच्छा? हव। आप मन जानथो महोदय? हव। अब आपके साथ साथ ना, हाँ, हाँ। ये पूरा बस्ती ल बताओ। सुना दाई ददा हो, ये समधी ल के झन होय बताओ, पूरा पूरा 22 झन होय। अरे, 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 अरे। कइसे वो? हाँ, समधी, अरे समधी हिसाब से गोठिया। 22 में 23वाँ में तोर नंबर हे। हाँ वो। आई नोहे जोड़ी झूठ बोलत हे वो। अउ 24 में कोन हे बताओ? कोन हे? दिलीप सेन घलो नंबर लगा डरे। यहू मन ला कहि दे, वैकेंसी खुले हे, फॉर्म डालो। अउ 25 में कोन हे? हाँ। ये कैमरा वाला देखत नहीं हुई दे। वाह। वो सुबह होही त फेर फरहार। आँखी ल मूंद रे बाबू, आँखी ल मूंद। एक काम करबे। हाँ। मोर बात ला मान ले, तोर काम बन जही। समधी सजन अस, कइसे बात नी मानहूँ गा? बन जही का? बता ना। ए, देखत हस, समधी सजन हे, बने बात ला मान लूँ कहत हों, त तोर बाई घोलन के पाँव पर ले कथे। लमसेना? ओए। तुमन चार झन में समाज में उठो बैठो नहीं? हाँ। अगर ते चार झन में उठते बैठते, हाँ। समाज में आते जाते ना, हाँ, हाँ। त तोर घर में चार झन सियान सकलाय जरूरत नहीं पड़तिस। सुनत हो महोदय? हाँ? आज तक ना हमन सियान सन बैठे हन, ना सियान के बात ला हमन ध्यान दे हन, ना आज तक बैठक में, ना कहूँ कर ठेला में, ना कहूँ कर चौक चौराहा म नी बैठे हन। काला नीति कथे, काला न्याय कथे, अच्छा। नी जानन, तेकर सेती आज हमर घर समाज सकलाय हे महोदय। हाँ? अब बहुत मीटिंग में जाना हे। हाँ। पंचायत। हाँ। त तुहर फैसला मैं जल्दी कर देथों। ले जल्दी कर दो। ते नहीं पूछे तोर बेटी ला। हाँ। ले मैं पूछ देथों। हाँ। बहू। हाँ चाची। आ तो या। हाँ। ये का बात हे बेटी? ते सही सही तोर सास ससुर ला अउ चार झन सियान बैठे नहीं हे, ते मोला बने बता बेटी। चाची। हाँ? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ कहिके घर से निकले रहेंव चाची। हाँ या। त दादू के पापा के ड्यूटी बालोद थाना में चाची। हाँ बेटी। दादू के पापा के ड्यूटी बालोद थाना में चाची। हाँ या। त साल भर ले दादू के पापा के साथ में बालोद थाना में रहेंव चाची। हाँ। अबे दादू एकर नाती हे चाची। सुनेस लमसेना? ले तो भला ओती जाके थाना में बहू अउ बेटा खदर मसर होही ते हमन हा का करबो जी? त बेटी। हाँ चाची। ये बात ला तो बतात हस ते, हाँ? हाँ। त ये बात ला कोन कोन जानथे या? ये बात ला तीन झन जानत हन चाची। कोन कोन? दादू के पापा। हाँ। अउ मैं, अउ एक झन मोटरू नाम के हवलदार चाची। अच्छा, सुनेस लमसेना? सुनत तो हँव महोदया। ये बात ला तीन झन जानत हन का बेटी, हाँ? हाँ। तोर बेटा ल बला। हाँ। अउ तोर बेटा के साथ साथ ना। हाँ। हवलदार घलो रिहिस कथे। हाँ। वहू तुरंत बला, तभे तोर घर में नियाल करबो। अइसे? हाँ। वो तो आवत हे, आवत हे। ए बैरी बैरी मन विदा। हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे, हमर देश ह महान होगे रे। बैरी बैरी मन मितान होगे रे, बैरी बैरी मन मितान होगे रे, हमर देश ह महान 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 होगे रे। माँ, ए माँ। आई, आई, आगेस बेटा। हाँ, माँ। आई, आई, आई। पाँव परत। आई, आई, खुशी रह बेटा, खुशी रह गा। पाँव परत हँव जी। खुश रहो। माँ। आई, का होगे बेटा? ए माँ। आई, का होगे? जब मैं नौकरी से आए हँव, तब मैं तोर पाँव परे हँव। आई, परे हँव। तोर पाँव परे के बाद में एक झन लड़की गोद में लइका धरे, अउ मोर पाँव परे ते कोन हरे माँ? आई, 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 एला नी चिन्हेस गा? नहीं माँ। आई, मैं तोला का कहे रहेंव बेटा? हाँ, माँ। जा बेटा, बहू लेवा के लानबे कहिके कहे रहेंव। हाँ, माँ। त अभी हमर घर में खड़े हे बेटा। हाँ। त हमर घर के बहू होइस का गा? लगथे माँ पगला गे। आई, कइसे होगे गा? कस माँ? हाँ बेटा। मैं तोला पूछथों। कइसे गा? जब मैं नौकरी में गे हँव, गे हँव। ते एके झन गे हव ना? एके झन तो गे हँव। मोर साथ में कोनो नहीं गिस ना? कोनो नहीं गिस। अरे गोद में लइका धरे ते कोन हरे? आई, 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 आई। वहू दिन समधी सजन हे त वहू रंग रंग के गोठिया डरिस। यहू दिन यहू चंडाल हे त वहू रंग रंग के गोठिया डरिस। त रहा ले बेटा, रहा ले। हाँ, माँ। तुँहर बात म मोला समझ नहीं आथे रे। हाँ, माँ। ये बगल में तोर दादा खड़े, जा ओकरे से गोठिया ले, जा। हाँ, माँ। बाबूजी। ओए। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी। ओए। एक बात हे बाबूजी। का बात हे? जब मैं नौकरी से आए हँव, हाँ। तब मैं माँ पाँव परे हँव। हाँ। माँ पाँव परे के बाद में एक झन लड़की गोद में लइका धरे हे, वो मोर पाँव परे ते कोन हरे बाबूजी? अच्छा, वो नानचिन गुड्डू पाए हे तेला कथस बेटा? हाँ बाबूजी। वो तुँहर घर बहू हे गा। लगथे बाबूजी भी पगला गे हे। देखत हो दाई हो, आजकल अपन लोग लइका मन हा दुख मत पाए कहिके मैं हा नानचिन टेपरी ल बेच के लइका नौकरी में लगा हँव। अउ नौकरी में लगा दे हँव, त जाके मन थाना में का शहर में खदर मसर होगे। कभू दाई पूछबे नहीं ददा पूछबे, का होगे रे? त दाई पगला गे हे। अउ कहाथे ददा, त ददा पगला गे हे। अरे, कहूँ कर एकर दतार होही, तेमे लेग जबे अउ तोर दाई अउ ददा ल छल्ला बंधवा डारबे। वाह रे लइका। अरे! हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तोर थाना म कोन कोन रेहेव रे? थाना में बोलथस बाबूजी? हाँ। एक मैं रहेंव, अउ एक हवलदार रहिस बाबूजी। दू झन रहे हो? हाँ बाबूजी। अउ खाना कोन बनाय बेटा? ओहो बाबूजी, पूरा खाना तो हवलदार बनात रहिस बाबूजी। हवलदार बनाय? हाँ बाबूजी। त दुए झन खाव रे? हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। वो हवलदार ला तत्काल अभी बला बेटा। हाँ बाबूजी। अभी दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। ओ अभी आतिस बाबूजी। तुरंत बला बेटा। हाँ बाबूजी। दाई वो, दीदी वो। वाह, फूल दादा। ओए। पाँव परत हँव गा। खुशी रह बेटा, खुशी रह, उठ हन पर ले, उठ हन। पाँव परत हँव से। ते कोन हरस रे? चक चक ही डोकरी रे, 12 चक्का रेड़ दिही तोला बतावत हँव मैं। ये पूरा डंफर ताय। पाँव परत हँव गा सियान। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव दीदी। भाई। नमस्ते साहब। नमस्ते। ये पकड़। ये काय रे? तो नहीं दिखत हे। काय कहत हस ते ह? का दुख ल बतावँव रे बेटा? कइसे लागत फूल दादा? मोला बने लागत हे रे। गरम पानी मढ़ा। गरम नहाबे रे। त का होइस गा? इही ला कथे बेटा। हाँ। लकड़ी घुना ल दुनिया देखथे रे। हाँ। पर इंसान के घुना ल कोन देखही बेटा? नहीं देखे फूल दादा। आज मैं बेटी वाला हँव रे। हाँ। 15 दिन होगे मुड़ी ल टेका के बइठे हँव इहाँ ते। ते तो समधी घर आके मुड़ी ल टेका दे हस गा। तोला हरियर सूझे बिया। त मैं कहीं बारे में नहीं जानत हँव ते ह। तोर दीदी ल इहाँ छोड़े बर आ हँव। बढ़िया करेस। भेंट पल्लागी बढ़िया सब चीज होइस। हाँ। ये का कथे ये ह? का बोलथे? जइसे रहा तइसे तोर बेटी लेके जा, अइसे कथे ये। ये में छर्रा? ये छर्रा, ये दिए। अच्छा। ये जो भी है ठीक है। हाँ, हाँ। वो बगल में हवे नहीं। अच्छा, ये? वो दे। काय रे? ज्यादा फूल गोभी मत खा, कहत मानिस नहीं। आवाज क्लियर नहीं है। त फस फस करत। हाँ, कहा था वो। अरे टमाटर चटनी खा रे, वही बात आवाज साफ नहीं है। ओकरे से तिताय गा। अरे मोर गली गली कुदा हे मोर बेटा। ये? वहाँ कर बहिनी कथे, "बैठ भैया," अइसे किहिस। वो हाथ देती बार कुदा दे रही क्या? उठा के पानी पियइस हे, रमन दे रहिस 12 चक्का हे। अच्छा। सुन ना। हाँ। एक काम कर। बता। इकर मन के आँखी में पूरा मोतियाबिंद हो गे हे। अइसे? आओ। हाँ। ये मन ला नहीं। हाँ। काली जाबो तिलई रे वा टप्पा। टप्पा। नान नान अस्पताल में भर्ती करबो। हाँ। डोकरी के होही ऑपरेशन। अच्छा। अब एकर में नहीं। हाँ। कुकरी का हाँ। कइसे कर दे रहा है? कइसे? डोकरी चुमा गे। कइसे कर दे? डोकरी गाल ला चाप परे। आप तेरे भैया उल्टा पुल्टा तो। बात अइसने फूल दादा। हाँ। नानचिक रहा। हाँ, हाँ। मार मोर गाल ला धरे। उही पा गड्ढा हो गे का रे? ओकरे से ते एकदम गड्ढा हो गे गा। सुन ना रे। ओए। सही में चूम देस रे। एक कनी चूमे हँव। हाँ, तेरे भैया। सुन ना, एक काम कर। हाँ, हाँ। जतका तोर थाना में घटना होय हे, हाँ। बहुत जल्दी ये डोकरा बलाओ, साफ साफ बता। अइसे? हाँ, जल्दी बला, बता। ये दहड़ा डोकरा। का हो गे रे? मैं छर्रा नहीं तेती नहीं आस। वहाती बर जावत हस। हमर थाना में का होय तेला हम जानथन। तोर थाना में का होय हे तें नी जानबे, का हम हा जानबो ला रे? एक नंबर के पिक्चर चली डोकरा। एक नंबर पिक्चर? देखा। अरे, ओए। तो वो पिक्चर के नाम का रहा बेटा? आ मोर गले में लग जा। तोर थोथना पिक्चर के नाम कथों त आ मोर गले में लग जा कथे। अरे, ओए। वो पिक्चर में हीरो कोन रहा हे बेटा? हीरो रहा हे अमिताभ बच्चन। हीरो अमिताभ बच्चन? देखा। अउ हीरोइन में गा? हीरोइन में रहा हे रेखा। देखत हस, पिक्चर में कोन रहा हे कबे त अमिताभ बच्चन, हीरोइन में रेखा। त ते कहाँ रहे बेटा? मैं अइसे कपाट डहन ले देखा। बड़ा तमाशा हे कर मारे गा। कपाट डहन ले देखा कथे। हाँ। अउ का होइस बेटा? एक काम कर। हाँ। तोला ज्यादा समझ नहीं आत ना? सुन, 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 सुन। मैं छत्तीसगढ़ी में बतात हूँ। मोला इंग्लिश न उर्दू समझ नहीं आय। हाँ। केवल छत्तीसगढ़ी में बता बेटा। तोला छत्तीसगढ़ी में बतात हूँ। हाँ। ते धुरिया घुच। ये ले। अउ चल एक कनिक ते रेखा बन। वही देखना। त रेखा बनहूँ ते मेछा लाहूँ रे। अरे वो तो अपना एक कनिक। मने बनना जरूरी हे। देखा। ये ले, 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 ते भाई। बन रेखा, अउ मैं बनत हँव अमिताभ बच्चन। ये रेखा बनो ते अमिताभ बच्चन। देखा। तान पिक्चर ल बताबे। देखा। अइसे तो। हाँ, अब मोर डहन ला देख। ये ले। चल मोला आँखी मार। तोला आँखी मारों? हाँ। का तौ कैसे मारो रे? दे दूं मैं, बता देथंव भाई। तौ कैसे आँखी मारो कथों? दुनिया उसने आँखी मारही। कैसे मारे रे? ऐसे ऐसे लिब लिब मार। अच्छा, वो एक आँखी चपके वाला रे। देखा, अउ उती बर घुच। ये ले। अब मैं इशारा करहूँ ना, हाँ। त मोर डहर दौड़बे। तोर डहर? हाँ। हौ। मैं तोला झोंकहूँ। ते मोला? मैं तोला ले चल। ऐसे? हे राधा वो राधा, दीवाना बना तोरे प्यार हा। हे राधा वो राधा, दीवाना बना तोरे प्यार हा। अरे घड़ी खोजे हो तोला, मैं तो बिन तैयार मोला। खोज डारे हाटी अरे! बाजार। अरे! अरे छोड़ रे! दीवाना बना अरे! तोरे प्यार हा। अरे! राधा अरे! अरे! अरे, मेरी जान, राधा, देखा, देखा। हे राधा, अरे! राधा, दीवाना बना। मैं नहीं बनो दादा, रेखा मेखा। ये रेखा। कहाँ रे? ए रेखा। मैं नहीं बनो दादा, रेखा मेखा। ए वो। ओए। तोर लुगरा छटक दिस। वाह, अरे बागा निकल गे हे का रे? लुगरा छटक गे वो। अरे लगा रे बागा ला, लगा रे बागा ला रे। ऐसे निहार। ये ले। ए दे, ए दे कर रथस। लगा बेटा बागा ला, लगा ले रे। हाँ तो तोर धुर्रा ल देखत हों मैं। अरे, लगा बेटा। अरे चपरासी ला मत देखा ना रे। नमस्ते साहब। नमस्ते। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, कदर मसर, कदर 100 साल पहले। ओ, हम समझ रहे थे कि इस बात को कोई नहीं जानता, लेकिन इस बात को तो पूरा हवलदार जानता है। अब क्या किया जाए? ओहो, उस समय भी बहुत पैसे दिए थे, उसी प्रकार इस समय भी बहुत पैसा देकर इसका मुंह बंद कर देते हैं। या, ये हमर मुंह ल बंद करत हे। वो कोन जानथस ते? कौन? वो हमर फूल ददा हे, अउ वो ओकर बेटी हे। रिश्ते में मोर बहिनी होगे, अउ रिश्ते में ते मोर भांटो होगे, सारा भांटो। तोला कतका कन पैसा देंव मैं? क्यों रे हवलदार? जी, जी, जी। हमने तेरे को बोला था, उस लड़की राधा को किसी घनघोर जंगल में ले जाकर एक का दो कर देना, किया? वाजिब में ना, हमर फूल ददा एक नंबर के बात ला बोलिस हे। वो मोतियाबिंद वाला गा, अउ मैं कहत हों एकर आँखी मन ना बिल्कुल पीछू डहर हे। उठ के देख ना बबा, तोरे पारी आहे अभी, मैं बता देत हों। अउ ते सही सही नियाव करबे। अउ तहू देख गा कका, हाँ, अउ तहू देखबे गा मौसा, अउ मौसी आए त नहीं आए? आए, केदे डहर बइठे? हाथ उठा कर वो मौसी, ए काकी, तहू मन बने बताहू, भौजी, तहू बढ़िया बताबे वो, तहू बने बताबे वो, फुलदाई, हाँ, तहू बढ़िया बताहू, सब्बो कोई बताहू, मैं बता देत हों, है ना? ये बताओ, एक के दो होय त नहीं होय वो? बता ना वो, एक के दो होय त नहीं होय? ले बने लागी तो ले। वाह रे हवलदार, हमने तेरे को बोला था, एक का दो, यानी मर्डर। और तूने क्या किया? एक माँ और दूसरे बच्चे को बचा दिया। नहीं, ऐसे ते चाकू छुरी वाला ते। अरे ओ हवलदार, यस। हम तो इसका परीक्षा देखना चाह रहे थे रे। अरे, ओए। ये परीक्षा देखइया हे। ये परीक्षा देखा। ये रोगहा कोन हे बताओं? हाँ, हाँ। ये कलयुग के परशुराम हे। तभे टंगिया धर के दौड़त हे। एला त नहीं। बाप रे तो बाबूजी। देखे, ऊँट आगे ना पहाड़ के नीचे। अगवा के पाँव परत हे। टपर टपर। एला नहीं। हाँ, हाँ। तांदरा बांध में लेके ढीलबो रोगहा। हाँ। चुप। अरे, ओए। ये कते कते सपट के सुनथे रे? वो पर्दा डहान ले से सपट के सुनथे फूल ददा। कैसे नरियाथे? कैसे कथे? मोला जमने हे तइसे लागथे गा। 21 घर ल घुमाही पीरा ला। 21 घर ल घुमाही। सुन ना रे बेटा। ओए। इकर मन के कहानी पूरा साफ हो गे। हाँ, हाँ, हाँ। इही ल कथे घलो। हाँ। अरे सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, और खुशबू नहीं आ सकती कागज के फूलों से। बेटा, अइसे करम करे हे, नारी के परीक्षा ले हे। त गा? नारी के परीक्षा में देवता घलो हार गे बेटा, ते हम का चीज अन, कइसे रे? सही बात हे फूल दादा। नारी, नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से नर होता है ध्रुव प्रहलाद समान। ते अतका बड़े गलती करे हस, तोर गलती क्षमा योग्य घलो नहीं, कइसे रे? नहीं हे। पर समाज बइठे बेटा, समाज में लहरा ले ले, समाज तोला उबार दिही, माफी मांग ले जा। हाँ बाबूजी। चल माफी मांग। हे संत समाज हो, मैं अपन धर्म पत्नी ला कतना अनपढ़ समझत रहेंव, अनपढ़ वो नहीं हे, अनपढ़ तो मैं हावों। तो हे संत समाज हो, मैं एला दो वचन दे रहेंव, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो मोर कच्चे का मकान पक्की बन जाना चाहिए। और दूसरा वचन, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो तुम्हारे गोद में बच्चे खिलते हुए दिखना चाहिए। तो हे संत समाज हो, ये तो परीक्षा में पास हो गे, अनपढ़ वो नहीं हे, अनपढ़ मैं हावों। मोर तो गलती क्षमा करे योग्य नहीं हे, लेकिन अपन बच्चा समझ के मोला क्षमा कर दो, क्षमा कर दो। हे संतोषी मैया, हे मारो डोकरी दाई, मोर से बहुत बड़ी गलती हो गे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे। बाबूजी, मोर से बहुत बड़ी गलती हो गे बाबूजी। हाँ। मोला क्षमा कर दे बाबूजी। ठीक हे बेटा, सुन न रे। ओए। तोरो प्रमोशन हो गे रे बेटा। मोर प्रमोशन हो गे? का बन गेस रे? मैं आईटीआई बन गे। वाह! टीआई बन गे, टीआई। हाँ, हाँ, उसमें। यहू बदलही, यहू बदलही। हाँ, यहू बदलही। यहू बदलही। ये पूरा होही? ये पूरा होही। अच्छा। तोला सैल्यूट मारे लगही मोला। धुरिहा घुच के। या। धुरिहा घुच के सैल्यूट मारबे का तो। सुन ना। ओए। तोर ड्यूटी कहाँ हे बताओं? हाँ। सुकमा में। मैं नहीं जाऊँ। काबर रे? ओतिक मन मोला धूक दिही गा। अभी मोला सैल्यूट मार कहत रहे, एक काम कर, जल्दी निकल, तोर लेटर 4 बजे का लेटर हे। अइसे का? हाँ। ले। जा। हाँ, हाँ। देख बेटा। हाँ बाबूजी। गलती केवल इंसान से होथे। हाँ बाबूजी। जानवर से नहीं होय। अरे सुबह की भूला शाम की आए, वो भूला नहीं कहाय। हाँ बाबूजी। आज ते नारी के महिमा नहीं जानेस, नारी के परीक्षा लेस, है ना? हाँ बाबूजी। लेकिन परीक्षा में ते फेल हो गे बेटा। हाँ बाबूजी। जाओ, दोबारा ऐसे गलती नहीं होना चाहिए। हाँ बाबूजी। एक अच्छा जीवन यापन करो, ताकि दुनिया में नाम रहे। हाँ बाबूजी। जाओ बेटा, घर जाओ।